नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 303 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मलाल करदा ऐ जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप ते कन्नै ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, हर क्रम आह्ला लेखा जेह्ड़ा कि निरंतर साढ़ा क्रम चला करदा ऐ, उस्सै दे मताबक अज्ज दे इस भाग दे विच अस तुंदे कन्नै इक बड़ी गै लौह्की बरेसा दे और इक जुझारू डोगरी दा प्रचार करने आह्ले इक युवा कवि दे कन्नै साक्षात्कार जेह्ड़ा ऐ ओह् करन लगे आं, जिसने कि अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दा परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् तुंदे कन्नै सांझा करनी ऐ। तां मैं तारुफ करवां अज्ज दे आए दे मेहमान साढ़े के जेह्ड़े कि इक युवा डोगरी कवि न, जानू बंदराल प्रताप सिंह साहब। जानू जी, तुंदा साढ़े इक सनेहा कार्यक्रम च मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। धन्यवाद सर जी। सारें कशा पैह्लें थुआढ़ा मता मता शुक्रिया ऐ, थुआढ़ा मता मता धन्नवाद ऐ कि तुसें मिगी इस काबिल समझेआ कि अज्ज मिगी इस थाह्र उप्पर तुसें ब्हालेआ अपने कन्नै, की कि में ते अजें तगर अपने आप गी नेईं समझना ऐ कि इन्ना में थुआढ़े जेह् दिग्गज हस्तियें कन्नै बौह्ने दे लायक ऐं, लेकिन तां बी तुसें मिगी एह् मौका दित्ता ऐ ते में थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार ऐं। ते कन्नै जेह्के बी थुआढ़े व्यूअर्स दिक्खा करदे न, दर्शक दिक्खा करदे न, में उ'नें सारें दा बी शुक्रगुजार ऐं साढ़े इस ब्राडकास्ट गी दिक्खने आस्तै। बहुत बहुत, मैं आखना कि बड़ा मान होंदा ऐ जिसलै अस तुंदे जे युवा वर्ग दे ऐसे होनहार नवयुवकें दे कन्नै अस बौह्ने आं, तां इक मसूस होंदा ऐ कि डोगरी जेह्ड़ी साढ़ी पहचान ऐ और तुंदे राहें अज्ज डोगरी घर घर पुज्जा करदी ऐ। जानू जी, और तुसें शुरुआती गै बड़ा मान साढ़ा बधाया ऐ। पैह्ले मैं तुसें गी अपने कार्यक्रम दे बारे च सनाई देआं कि साढ़ा कार्यक्रम इक सनेहा, जेह्दा कि अज्ज अस भाग 303 करा करने आं। एह्दे भाग 302 जेह्ड़े न, ओह् अस पैह्ले डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख उ'नें शख्सियतें दे कन्नै जि'नें मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे विच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जि'नें अपना इक बेहतरीन कर्तव्य नभाए दा जां नभा करदे न, उ'नेंगी अस इस मंच दे उप्पर लेइयै आए। उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी असें अपने दर्शकें कन्नै सांझा कीता। ते अज्ज दे इस भाग 303 दे विच असें युवा डोगरी कवि जानू बंदराल प्रताप सिंह साहब दे बारे च जानने दा प्रयास करना ऐ। तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ, उसी खंगालना ऐ और खंगालियै अपने दर्शकें तक पजाने दा प्रयास करना ऐ। सारी गल्ल कत्थ, साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी, डोगरी दे विच होनी ऐ। अगर इजाजत होऐ तां शुरू करचै कार्यक्रम? जी सर, बिल्कुल। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो और डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 303 ते पैह्ला सवाल इक युवा और होनहार डोगरी कवि जानू जी दे कन्नै। जानू जी, पैह्ले सवाल दे विच अस जानना चाह्न्ने आं ओह् थाह्र जित्थै कि तुसें जन्म लेआ, जित्थै तुसें जन्म लेइयै इक लक्ष्य लेई लैता डोगरी दा, डोगरी गी लिखेआ बी, डोगरी गी अपने मनै थमां दा इक बेहतरीन तरीके दे कन्नै जन जन तक्कर दा पजाने दा इक बड़ा बड्डा मिशन लेइयै तुस चला करदे ओ। तुसें अपना जन्म स्थान जेह्ड़ा साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ और सांझा करना ऐ पैह्ले सवाल दे विच गै, जि'नें कि तुसें गी इन्ने जबरदस्त संस्कार दित्ते दे न, इन्ने बेहतरीन ज्ञान दे कन्नै तुसें गी नवाजे दा ऐ, तुंदे जन्मदाता, तुंदे माता पिता। तुसें अपने माता पिता दा नाम बी जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ। पैह्ले अपना जन्म स्थान ते ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नाम, जानू जी। मेरा नाम जानू प्रताप सिंह बंदराल ऐ ते अ'ऊं उधमपुर शैह्रै दा गै रौह्ने आह्ला ऐं। अगर अ'ऊं अपनी गल्ल करां तां, ते मेरे पिता हुंदा जेह्का नाम ऐ, ओह् ऐ श्री जोगिंदर सिंह बंदराल जी, ते मेरियां जो माता होर न, उं'दा नांऽ ऐ श्रीमती पूजा बंदराल। ते उ'आं अस जेह्के बेसिकली न, साढ़ी फैमिली ओह् बरमीन दी रौह्ने आह्ली ऐ, लेकिन अस ते मेरे फादर साहब बी जेह्ड़ा ब्रॉट अप उं'दा ऐ, ओह् उधमपुर शैह्रै च गै होआ ऐ। ते में अपने आप गी उधमपुर दा गै बशिंदा गलाना ऐ, की के अ'ऊं उधमपुर दा गै रौह्ने आह्ला ऐं। ते रेही गल्ल अपनी डोगरी भाशा दे बिच अपने आप गी इन्वेस्ट करने दा, ते एह् सब किश इस उधमपुर शैह्र दा गै देन ऐ। इस उधमपुर शैह्र थमां गै में सब किश सिक्खे दा, ते एह् उधमपुर गै मेरा घर ऐ। ते जिन्नी बी, जो बी चीज सिक्खी दी ऐ, में डोगरी सिक्खी ऐ, अंग्रेजी सिक्खी ऐ, अज्ज हिंदी सिक्खी ऐ। लोक आखदे न कि अस बाह्र देशें च जाइयै असें एह् चीज सिक्खी ऐ जां बाह्र शैह्रें जाइयै असें एह् चीज सिक्खी ऐ, लेकिन में एह् चीज आखना ऐ कि अज्ज में जो बी ऐं, 27 ब'रें दे बिच में अज्ज पुज्जे आं, ते जो जो चीज में स्किल्स सिक्खे न, जो बी भाशा सिक्खी ऐ, जां जो में अकैडमिक क्वालिफिकेशन अपनी कंप्लीट कीती ऐ, ओह् में सब किश अपने गै उधमपुर शैह्रै थमां गै कीती ऐ। क्या बात ऐ, अद्भुत किरदार ऐ जानू जी तुं'दा। और अद्भुत व्यक्तित्व दे कन्नै जिसलै अस कोई गल्ल करने आं, तां इक आखदे ना कि इक उमंग जागदी ऐ। शुरुआती गै जिसलै असेंगी पता लग्गेआ कि उधमपुर देवक नगरी दी धरती गै तुं'दा जन्म स्थान ऐ, जित्थै कि तुसें अपना बचपन, अज्ज बी बचपन ऐ, लौह्की बरेस ऐ, और उसी खेढेआ बी, उसी जानेआ बी, उसी पंछानेआ बी, और अज्ज इक बड़ा बड्डा लक्ष्य तुं'दे अंदर मां बोली डोगरी दा प्रचार ऐ, जेह्ड़ा कि तुं'दी रचनाएं दे माध्यम दे कन्नै जा करदा ऐ। मैं सारे डुग्गर प्रदेश गी और खासे तौर दे उप्पर उधमपुर दे हर इक बसनीक गी मुबारक दिन्ना कि ऐसे ऐसे नौजवान उधमपुर दे बिच जन्म लेइयै इक बेहतरीन अपनी भाशा, अपनी बोली, अपनी संस्कृति गी जेह्ड़ा ऐ ओह् अग्गें बधाने दा इक बड़ा बड्डा प्रयास करा करदे न। जानू जी, और तुसें सनाया अपने माता पिता दा नाम कि अद्भुत बरमीन थमां दा इक परिवार निकलेआ, लेकिन उधमपुर दे बिच काफी समां जेह्ड़ा ऐ तुं'दे परिवार गी आए दे होई गेआ और निरंतर तुं'दा परिवार बी तुसेंगी सैह्योग करा करदा, अग्रसर करा करदा संस्कृति आह्ले पासै। ते मैं अगर तुं'दे पिता जी श्रीमान जोगिंदर सिंह बंदराल साहब और तुं'दियां माता जी श्रीमती पूजा बंदराल जी साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, ते मैं पैह्ले उ'नेंगी नमस्कार करना और मुबारक दिन्ना कि अद्भुत ऐ तुं'दा बेहतरीन सपुत्तर जेह्ड़ा अज्ज एह् अपना कार्य करा करदा ऐ और अद्भुत तुसें इसी ज्ञान दित्ते दा ऐ। एह्दे शुरुआती अक्खर गै जेह्ड़े न, आखदे ना कि आगाज अच्छा होऐ ते ओह्दा अंजाम बड़ा जबरदस्त होंदा ऐ। इस बच्चे दे अंदर दा जेह्ड़ा इक इस कार्यक्रम दे बिच, साक्षात्कार दे बिच जेह्ड़ा आगाज ऐ, ओह् बड़ा जबरदस्त ऐ। अक्खरें दा मिलान करने दा जो एह्दे अंदर इक काबलियत ऐ, बड़ी जबरदस्त ऐ और एह्दा सारे दा सारा श्रेय तुसें गी जंदा ऐ। बहुत बहुत मुबारक जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप दी तरफ दा अस तुसें दोनें जनें गी दिन्ने आं। जानू जी, एह् ते गल्ल होई तुं'दे शुरुआती जीवन दी। हून शिक्षा आह्ले पासै गी नजर पाचै। तुसें आखेआ कि मैं जेह्ड़ी शिक्षा बी लेई, ओह् बी उधमपुरै थमां दा गै लेई। मैं उस शिक्षा गी बी जानना चाह्न्नां कि कुस स्कूलै थमां दा, कुस विद्यालय थमां दा तुं'दी प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ, पैह्ली क्लासा दी शिक्षा, ते पढ़ा पढ़ा करियै तुसें कुत्थुआं कुत्थुआं दा और कुत्थै तक्कर दा शिक्षा जेह्ड़ी लैती दी ऐ, जरूर सांझी करो सारे दर्शकें कन्नै। जी, में जरूर सांझी एह् चीज़ करना चाह्ङ कि में कुत्थों दा अपनी शिक्षा जेह्की ऐ ओह् अकम्पलिश कीती ऐ, की कि अज्ज दे नैरेटिव बिच जो लोक ऐ ओह् एह् अज्जकल दे जो माता पिता न, जो पेरेंट्स न, ओह् कुतै ना कुतै एह् चीज़ अपने दमाग बिच उ'नें ब्हाली लेदी ऐ कि तुसें बाह्रले स्कूलें गै जाना, बाह्रले शैह्रें च गै जाइयै गै पढ़ना ऐ, जां तुसें बड्डे स्कूलें च गै एडमिशन लैनी ऐ। ते में अपनी गल्ल सनां अपने बचपन दी, ते में common public higher secondary school जेह्का मेरा स्कूल ऐ, 12वीं तक्कर दी जेह्की मेरी पढ़ाई ऐ, में ओह् अपनी तालीम उत्थूं दा गै लैती दी ऐ। ते अज्ज तुस मिगी अगर पुछदे ओ कि बैस्ट स्कूल कोह्का ऐ, ते में इ'यै चीज़ गलाना ऐ कि Common Public Higher Secondary School is the best school। अज्ज मेरी गलानी बिच बी उ'ऐ ऐ, की कि में अज्ज जो किश बी ऐ उस स्कूल दी बजह कन्नै ऐ। मेरे अंदर जो कॉन्फिडेंस ऐ, मेरे अंदर जो स्किल्स न, मेरी पढ़ाई ऐ, ओह् स्कूल ने मिगी दित्ती दी ऐ। साढ़े जेह्के सर न, साढ़े प्रिंसिपल सर न, में अज्ज उ'नेंगी अज्ज बी अपना आइडल मन्नने न। ते ओह् शख्सियत गै अपने आप च इक शख्सियत न, ते उ'नेंगी अस प्रणाम करने न, ते उं'दी बहुत अस एहतराम करने न उं'दा। ते बाकी 12वीं तक दी जेह्की मेरी पढ़ाई ही, ते ओह् school common public higher secondary school थमां होई दी ऐ। ओह्दे बाद में भास्कर डिग्री कालेज, जेह्का साढ़े कल्लर दे बिच कालेज ऐ, उत्थै में अपनी जेह्की ग्रेजुएशन तक दी पढ़ाई ऐ, ते 12वीं तक में फुल मैडिकल पढ़े दा ऐ, जेह्दे बिच में फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ ते बायो पढ़े दा ऐ। ते कालेज बिच आइयै में अपने स्ट्रीम गी चेंज करी लेआ हा, की कि में थोह्ड़ा सीएसई दे बक्खी होई गेआ हा उस बेल्लै। ते उसलै में अपनी स्ट्रीम जेह्की ऐ, ओह् मैथमेटिक्स करी ओड़ी ही। ते मेरी जेह्ड़ी ग्रेजुएशन ऐ, ओह् मैथ्स ते पॉलिटिकल साइंस दे बिच होई दी ऐ ग्रेजुएशन दी। ते ओह्दे बाद जो में मास्टर डिग्री कीती ऐ अपनी एमए, ओह् में Political Science and International Relation बिच कीती ऐ, फ्राम जम्मू यूनिवर्सिटी। क्या बात, ते एह् मेरी अज्ज तक दी जो अपनी तालीम ऐ, जो में अपने उधमपुर शैह्रै थमां गै कंप्लीट कीती ऐ। क्या बात ऐ, अद्भुत ऐ। किन्ना आखदे ना कि अपने विद्यालय गी अपने लेई इक बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ ना, इक उपलब्धि सना करदे न कि जिस विद्यालय दे बिच में पढ़ेआ, तुं'दे विद्यालय दे, में आखना कि अध्यापक, तुं'दे शिक्षक, तुं'दे गुरु जिसलै साढ़े साक्षात्कार गी दिक्खा करदे होङन, ओह् बी गर्व मसूस करा करदे होङन। हमेशा गुरु जेह्ड़ा ऐ ना, ओह् उसलै जेह्ड़ा ऐ अपने आप गी सफल समझदा ऐ जिसलै कि ओह्दा शिष्य अपने उस विद्यालय गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै अपने आप गी समर्पित करै, और तुसें समर्पित कीता ऐ common public school. Common public school और पराशर साहब ओह्दे जेह्ड़े ऑनर न, डॉक्टर जगदीश पराशर। डॉक्टर जगदीश पराशर साहब, अगर साढ़ा एह् लाइव और टकोह्दा कार्यक्रम दिक्खा करदे न, सर, नमस्कार ऐ तुसें। अद्भुत किरदार जेह्ड़े न तुं'दे विद्यालय दे राहें जेह्ड़े न ओह् त्यार होए। जि'नें कि अपने जीवन दे बिच इक ऐसे ऐसे लक्ष्य जेह्ड़े न ओह् निर्धारित करी लैते, जिंदे राहें अज्ज डुग्गर प्रदेश दा मान सम्मान स्वाभिमान जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा होआ करदा ऐ। जानू प्रताप ओह्दी इक बड़ी बड्डी मिसाल जेह्ड़ी ऐ, अज्ज अपना साक्षात्कार सांझा करा करदा ऐ। मैं तुंदे सारे शिक्षकें गी बी मुबारक दिन्ना तुंदे इस बेहतरीन साक्षात्कार दी। जानू जी, गल्ल करचै तां तुसें मास्टर करी चुके दे ओ, अग्गें दा केह् लक्ष्य ऐ? अग्गें मास्टर दे बाद अग्गें दी केह् प्लैनिंग लेइयै तुस चला करदे ओ? ओह्दे बाद अस अगली गल्ल करगे। पैह्ले अस तुंदी प्लैनिंग पुच्छना चाह्न्ने आं कि अग्गें केह् प्लान कीते दा तुसें? अग्गें दी प्लैनिंग मेरी जेह्की ऐ ते obviously as a average aspirant जो ऐ कि इस बेल्लै में कॉम्पिटिटिव दी प्रेपरेशन करा करना ऐ। जी। ते में सीआरसी दी प्रेपरेशन करा करना ऐ। क्या बात। ज़्यादा अग्गें पिच्छें में नेईं। क्या बात। ते इक में अपना लक्ष्य चुने दा ऐ ते में ओह्दे बिच गै अपने आप गी इन्वेस्ट कीते दा ऐ। ते बाकी फिलहाल ते मेरा अकैडमिक्स दे बक्खी जाने दा मता ध्यान है निं ऐ। जी। लेकिन फिर बी में इक बारी नैट दा जेह्का एग्जाम ऐ ओह् देना ऐ। ते मेरा पीएचडी करने दा, मेरा ते फादर साहब हुंदा बी इक बेसिकली जो इक ओह् हा कि ओह् आखदे हे कि पीएचडी करनी। जी। ते अकैडमिक बिच बड़ो, मतलब अपने आप गी जो ऐ अकैडमिक बिच सस्टेन करो। प्रोफेसर दी जेह्ड़ी जॉब ऐ ओह् मेरे फादर साहब होर बैठे दे न उत्थें। जी। ते इ'नेंगी बड़ी अच्छी लगदी ऐ। जी, ते क्या बात। पर्सनली मिगी बी अच्छी लगदी ऐ एह् चीज़, लेकिन ओह् होंदा ना कि थोह्ड़ा जेहा मुख्तलिफ अपनी आइडियोलॉजी होई जंदी ऐ। जी। ते मेरा सीआरसी दे बक्खी हा, ते वैसे उ'नें मिगी फुल सपोर्ट अज्ज दिन तक कदें बी किसे चीज़ गल्ला उ'नें मिगी रोकेआ नेईं ऐ। जी। ओह् चॉइस दिंदे न पूरी। अस अपने आप गी बड़ा खुशकिस्मत मन्नने आं कि अस उस परिवार थमां आने आं कि जिस परिवार दे बिच मां प्यो जेह्के न ते ओह् बच्चे गी पूरी फ्रीडम दिंदे न कि तुसें जो करना करो। ते बाकी अस बी उस फ्रीडम दा मतलब कि पूरा पूरा मान रक्खने आं। करदे ओ। ते असें कदें बी अपना जेह्का पैर ऐ ओह् लाइन दे बाह्र नेईं कीता। क्या बात। साढ़ी जेह्ड़ी लिमिट सी ओह् असेंगी पता ऐ ना। ते उ'ऐ गल्ल ऐ कि बाकी नैट दा एग्जाम देइयै पीएचडी दी बक्खी सोचना ऐ। ते बाकी जो अग्गें मुकद्दर दी गै गल्ल होंदी ऐ, जो लिखे दा होग ते उ'ऐ होना ऐ। अद्भुत। साढ़ियां ब्लैसिंग, साढ़ियां शुभकामनां और आखदे ना कि साढ़े हर इक मैंबर दियां शुभकामनां तुंदे कोल। बहुत, बहुत धन्यवाद। क्योंकि तुस उस कार्य दे बिच लग्गे दे ओ कि जेह्दे राहें तुस जो बी इक बेहतरीन करगे, ओह्दे कन्नै साढ़े डुग्गर दा मान बधना ऐ, साढ़े डुग्गर दा सम्मान बधना ऐ, जेह्दे कन्नै कि साढ़ी डुग्गर दी इक पहचान जेह्ड़ी ऐ, ओह् भारत वर्ष गै नेईं, विश्व तक जेह्ड़ी ऐ, इक विख्यात होनी ऐ। जानू जी, डोगरी दे कन्नै इन्ना प्यार, खासा प्यार और मजबूती, केईं रचना तुसें डोगरी दे बिच लिखी ओड़ियां। इक कवि दा तुं'दा किरदार ऐ, इक कवि बनना बड़ा बड्डा, मैं समझी सकना कि इक जज्बा होना चाहिदा कवि बनने। और फिर कवि अपनी मां बोली दे बिच, डोगरी दे बिच तुसें लिखने दा प्रयास कीता और अद्भुत प्रयास कीता। पैह्ले ते मैं चाहगा कि इसलै साढ़ी इक तरतीब जेह्ड़ी ऐ दर्शकें दी जुड़ना शुरू होई चुकी दी ऐ। मैं चाहगा कि पैह्ले तुस कोई अपनी इक कविता सुनाओ, ओह्दे बाद अगला सवाल तुं'दे कन्नै अस करगे। कोई बेहतरीन कविता जेह्ड़ी ऐ तुस सारे दर्शकें गी सनाओ। एह् कविता जेह्की ऐ ओह् में जस्ट गै लिखी ऐ। एह् कविता में, इक सुहाग ऐ साढ़े डोगरें दा, जिसलै कुड़ी दा ब्याह् होआ दा होंदा ऐ ते ओह् कुड़ी ताईं इक बड़ा, मतलब, इक दुख दी घड़ी होंदी ऐ जिस बेल्लै कुड़ी ने बाह्र गी निकलना होंदा ऐ, ओह्दा जेल्लै, हां, उ'न्नै बरदोना होंदा ऐ, अग्गें गी सौह्रे गी जाना होंदा ऐ, ते उसलै में उस चीज गी मद्देनजर रक्खियै एह् किश लाइनां लिखियां हियां ते एह् थुआढ़े अग्गें में पढ़ना चाह्ङ। ते एह् कि'यां लिखेआ हा में कि बेड़ा तेरा जेह्का रेही चुके दा हा, अज्ज दिक्ख बावला कि'यां पसोन सुट्टी मारदा ऐ। हाय हाय। तेरे हिरखै लाडें कन्नै आह्नी दियें गुड्डियें थमां मेरा बचपन करलाई बाज मारदा ऐ। तूं बिंद बेही के मेरा हाल जानी लै, हून मेरा स्याना चित्त मेरे बरधोने दा शलैपा पंछानदा ऐ। अ'ऊं दरोठ टप्पी के होई बगानी जांग, मेरी जंदियै दा रुख तेरे सनें एह् सारा टब्बर जानदा ऐ। क्या बात है। मेरी अक्खीं अत्थरू सुटदियां जिसलै दिक्खां खटोई गे। अज्ज एह् ब'रे दा दिन मिगी अंदरें बड्ढियै पछाड़दा ऐ। मेरे बावल ते माऊ दे चित्ते दा हाल उं'दे ओपरे हासे थमां शैल गुहाड़ मारदा ऐ। क्या बात। मेरे नानकियें दे दित्ते दे बालू कन्नै अज्ज मिगी मता गुहाड़ चढ़ी जा दा ऐ। अ'ऊं तेरी निक्की सारी धी बावला, दिक्ख अज्ज कि'यां मेरा सज्जे दा शलैपा मिगी अगड़े कुतै नमें पासै लेई के जा दा ऐ। क्या बात है, क्या बात है। मेरा मामा जिसलै बारे भरे, मेरे सिरै थमां गड़बा जिसलै बारदा ऐ, अ'ऊं डुसकां, अ'ऊं छप्पियै अत्थरू छलकां, मेरे धुखदे चित्ते दा हाल मेरे थमां दूआ होर कु'न जानदा ऐ? दस्स, अ'ऊं कि'यां भुल्लां तुगी? मेरा वजूद तेरे थमां गै लश्कारे मारदा ऐ। एह् बिंद दरोठ ते भित्त खोह्ल्ली ओड़ बावला, तेरा एह् पैंछी उड्डरी गेआ, उड्डरी गेआ, कुतै शमानै च दूर डुआरियां मारदा ऐ। एह् बिंद भित्त ते दरोठ खोह्ल्ली ओड़ बावला, तेरा एह् पैंछी उड्डरी गेआ, कुतै शमानै च दूर डुआरियां मारदा ऐ। क्या बात है। मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि मेरे रोंगटे खड़ोई गे इस भाव गी सुनियै। इक धी दा भाव इक होनहार दे अक्खरें दे बिच्चा दा झलका करदा ऐ। मेरे जेह्ड़े न, आखदे कि रौंगटे खड़ोई गे इस कविता गी सुनियै, इस कविता दे अक्खरें गी सुनियै और इस नौजवान दा भाव सुनियै। जानू जी, डोगरी आह्ले पासै कि'यां रुख होआ? कि'यां डोगरी दे कन्नै इन्ना प्रेम, इन्ना हिरख तुं'दे अंदर आई गेआ कि अज्ज अद्भुत कविता बाबुल दा बेह्ड़ा जेह्ड़ा ऐ, ओह् असें जिसलै सुनी ऐ, मतियां सारियां तुं'दियां कवितां सुनियां न, लेकिन एह् इक बड़ा बड्डा भाव तुसें सनाया ऐ। इन्ना हिरख कि'यां डोगरी दे प्रति जागेआ? जरूर सांझा करो साढ़े दर्शकें कन्नै। डोगरी दे कन्नै हिरख इ'यै जागेआ कि हून तुसेंगी में स्हेई गल्ल सनां ते अस उस परिवार थमां आने आं जित्थें कि जरूर इस गल्ल गी में कुतै ना कुतै इक फ्लॉ आखगा, इक ड्राबैक आखगा कि मेरी जेह्ड़ी माता न, ओह् आपे ग्रांऽ इलाके दियां बिलोंग करदियां न। क्या बात। लेकिन उ'नें साढ़े कन्नै हिंदी बोली, साढ़े बचपन च उ'नें हिंदी बोली, साढ़े पिता होरें हिंदी बोली साढ़े कन्नै। जी, जी। ते डोगरी असेंगी नेईं आंदी ही, एह्दे बिच कोई गलत शर्म आह्ली गल्ल निं ऐ, असेंगी डोगरी नेईं आंदी ही। ते साढ़ी दादी दादा साढ़े कन्नै डोगरी बोलदे हे, लेकिन अस समझी सकदे हे डोगरी, लेकिन तुस आखो कि ऑथेंटिक डोगरी जेह्की ऐ, ओह् असेंगी 12वीं तक्कर मिगी नेईं आंदी ही। जी। ओह्दे बाद जेल्लै में कालेज गेआ अपने, ते समझी सकदा हा डोगरी, ते उत्थै इक कंपीटिशन होआ, जेह्दे बिच केह् होआ कि इक कविता, ठेठ डोगरी कविता दा प्रोग्राम होआ। प्रोग्राम ते होआ। ओह्दे बिच इक जागत आया, ओह् कुतै ग्रांऽ इलाके दा जागत आया, उ'न्नै इक डोगरी कविता बोली, ते सच्च तुसेंगी गलां कि मिगी ओह् कविता बड़ी घट्ट समझ च आई। उद्धर बैठे दे गै इक मन दे बिच गल्ल आई कि एह् ते बड़ी शर्मसार गल्ल ऐ कि जिस इलाके दा अ'ऊं ऐं, जिस इलाके च अ'ऊं बिलोंग करना, मिगी उत्तै इलाके दी भाशा निं आ दी ऐ, ते बड़ी शर्म दी गल्ल ऐ मेरे ताईं। क्या बात। कि में अंग्रेजी, अस अंग्रेजी शुरू दा बोलदे, स्कूल टाइम च, कालेज टाइम च में अंग्रेजी, इंग्लिश च अच्छा ऐ, ते मिगी हिंदी बी में पढ़ी, में उर्दू बी पढ़ी दी ऐ, लेकिन कुतै ना कुतै मिगी अपनी डोगरी भाशा गै नेईं आवा दी ऐ, ते केह् फायदा मेरी बाह्रलियां भाशा पढ़ने दा जे में अपनी मातरी भाशा गी गै निं समझी पा दा ऐ। ते उसलै फिर में बड़ी कोशिश करियै इक कविता लिखी मेरे मनै दे गुआर। ते मेरी माता होर बैठी दियां न, ते ओह् कविता में इ'नेंगी सनाई। लेकिन होएआ केह् कि इ'नें मेरा मखौल पाया। इ'नें आखेआ कि ओह् कविता, मतलब कि इक ना गल्ल एह् कि साढ़ी डोगरी बिच कदें बी कविता कवुता घट्ट सुनियां लोकें। जी। ते जिसलै में लिखी ते ओह् इक स्हाब दा मखौल जन पेई गेआ ओह्दा। जी। कि मतलब कि एह् ते बड़ी मखौल आह्ली कविता ऐ, मेरे मनै दे गुआर। जी। ते उत्थै में ना इ'यां एम्बैरसमेंट मसूस कीती, में आखेआ, "एह् में कविता कुसै गी बी निं सनानी ऐ।" कुसै गी की घर गै मखौल पेई गेआ ते लोकें दा मखौल पाना क्या बात है, क्या ठीक ऐ ना? ते मेरी मम्मी बैठी दियां न, माता होर, ते मेरी भैन जेह्ड़ी ऐ, ते उ'नें बड़ा जैदा मखौल पाया, उ'नें आखेआ, "तेरी कोई एह् मनै दे गुआर कुसै निं सुनने हैन।" ते में आखेआ, "ठीक ऐ जी।" में ओह् सलूड़ी कविता। ते एह् पिच्छे दिसंबर जनवरी म्हीने बी, फ्ही में ओह् केह् कीता कि इंस्टाग्राम अपना चालू कीता, ते मिगी कुसै ने इ'यां गै सजैस्ट कीता कि तूं लिखना होन्ना, तूं डोगरी बी लिखना होन्ना, जी। तूं अपनी कविता अपलोड कर। जी। ते में ओह् इ'यां गै डिजिटली, मतलब कि अपने फ्रैंड्स दी हैल्प कन्नै जां कि'यां गै में कविता अपलोड करना शुरू कीतियां। जिसलै कविता अपलोड करना शुरू इंस्टा, सोशल अकाउंट इंस्टा दे उप्पर। जी हां। जी, जी, जी। ते जिसलै में ओह् कविता अपलोड करना शुरू कीतियां ते ओह् कविता साढ़े डोगरे लोकें बड़ी पसंद कीतियां कि हां भाई, ठीक ऐ, असेंगी बी सुनने गी मौका लब्भा दा। जी। ते बाकी गल्ल ऐ कि मिगी ज्यादा एह् निं ऐ कि मिगी व्यूज ज्यादा आई गे जां कमेंट ज्यादा आई गे जां फेम होई गेआ। मिगी एह् ऐ कि साढ़े डोगरे लोक मेरी लिखी दी कविता गी पसंद करा दे न। जी। ते बस उत्थूं दा इक उद्यम होई गेआ कि नेईं, लिखना ते में बड़े चिर पैह्लें दा ऐ कि में अपलोड करना शुरू कीतियां अपनी कविता आस्ता आस्ता। ते बाकी लिखने दा कम्म एह् ऐ कि परफैक्ट ते अ'ऊं नेईं आखना अपने आप गी, जिन्ना हारा लखोई जंदा ऐ ते अ'ऊं लिखी छुड़ना ऐ। ते बाकी गलतियां बिच थुआढ़े दिग्गज जेह्के पर्सनैलिटीज न, ते बिच कोई गलतियां बी होई जंदियां न, ते ओह् तुसें माफ करनियां न गलतियां सारियां। ते बाकी मेरे मनै दे गुआर। हां जी। कि मेरे मनै दे अंदर केह् किस्म दा सैलाब जेह्ड़ा ऐ उमड़ा करदा ऐ, ऐसा सैलाब, ऐसा तूफान, ऐसा हाड़ मेरे मनै दे बिच आए दा ऐ, जेह्दे कन्नै कि मेरा मन निं थम्होआ करदा ऐ। कुछ गल्लां, कुछ ऐसे अनसुलझे सवाल जेह्ड़े न, ओह् मेरे मनै गी जेह्ड़ा ना गुब्बा करा करदे न। सुनना चाहगे अस ओह् मनै दे गुबार। जी, जरूर। में सुनना चाहगा ओह् भाव जेह्दा शीर्षक इन्ना खूबसूरत ऐ, जेह्दा आखदे न कि नांऽ इन्ना प्यारा ऐ, मेरे मनै दे गुबार, जेह्ड़े कि मिगी गै इक बेहतरीन तरीके दे कन्नै समझने दा मौका देआ करदे न कि में अपने आप गी समझां। में समझी सकना इस कविता दे बिच केह् होना ऐ, क्योंकि मेरे मनै दे गुबार न। एह् सिर्फ जानू दे मनै दे गुबार निं ऐ, एह् हर इक दे मनै दे गुबार न। असें अपने आप गी तलोफना ऐ, असें अपने आप गी एनालाइज करना ऐ कि अस कुत्थै खड़ोते दे आं। अगर असेंगी अपनी भाशा निं औंदी ऐ जां अपनी बोल्ली निं औंदी ऐ, इक लौह्की बरेसै दा जागत, इक 26-27 ब'रें दा जागत अज्ज अपने आप गी प्रस्तुत करा करदा ऐ। में सल्यूट करना तुंदे दादी दादा गी, तुंदे माता पिता गी, जिनें कि इन्ने उम्दा संस्कार तुसेंगी दित्ते दे न। मेरे मनै दे गुआर। मेरे मनै दे गुआर अ'ऊं कुत्थै रक्खां? मेरे मनै दे गुआर अ'ऊं कुत्थै रक्खां? इस दिलै दा भार अ'ऊं कुसी दस्सां? एह् सारे गलांदे, जमाना भरोसा करने ओड़ा नेईं। फ्ही इस झूठी दुनिया च अपना सक्का अ'ऊं कुसी आखां? क्या बात है। सोचां विचारां जां गल्लें गी तौले मकां, कुसै गी दोस्त बनां जां उ'आं गै इक्कले जिंदगी बितां। इ'नें ऐबें फरेबें बिच्चा कि'यां कोई नग तुप्पी टकां? इस सले दे काकल कुसै अग्गें पढ़ां जां धीयें फूकी टकां? क्या बात। इस सले दे काकल कुसै अग्गें पढ़ां जां धीयें फूकी टकां? क्या बात। मेरे मनै दे गुआर अ'ऊं कुत्थै रक्खां? क्या बात है, क्या बात है। मेरे मनै दे गुबार अ'ऊं कुत्थै रक्खां? बड़ियां सारियां ऐसियां गल्लां जेह्ड़ियां अनसुलझियां गल्लां होंदियां न, जेह्ड़ियां कि जि'नेंगी अस आखदे न कि सधेरी निं सकने ऐ। साढ़े मनै दे बिच ओह् गुबार उठदे न, लेकिन उ'नेंगी कोह्दे समक्ष रखचै? एह् बी इक साढ़े लेई जेह्ड़ी ऐ ना, इक बड़ी सोचने आह्ली गल्ल ऐ कि डोगरी साढ़ी पंछान ऐ, अस इसी भुल्ली चुके दे आं। एह् अस कोह्दे कन्नै गल्ल करगे जिसलै तक अस इसी आपूं गै निं तलोफगे? जी, अग्गें। एह्दी जेह्ड़ी बंद न, जी। ओह् बाकी में लिखे दे न, ओह् में लेआना भुल्ली चुके दा आं, ते दो बंद गै न। जी, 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 जी। अच्छा, दो बंद जेह्ड़े तुसें सनाए, बड़ा बेहतरीन ऐ, मेरे मनै दे गुबार। हून गल्ल करचै, जानू जी, ते बड़ा बेहतरीन तुसें डोगरी दे बिच लिखेआ, और कदूं तुसें लिखना शुरू करी दित्ते दा हा? कोह्के सन दे बिच तुसें लिखना शुरू कीता कि जिसलै कि पैह्ली कविता तुसें मनै दे गुबार लिखी, और लेकिन घरै दा थोह्ड़ा जेहा आखदे कि मौजू बनी गै जंदा ऐ। अपने आखदे माता पिता कदें बी यकीन निं करदे हैन। यकीन जेह्ड़ा ऐ ना, ओह् उपलब्धि करवांदी ऐ। अज्ज तुं'दे कोल उपलब्धि ऐ, अज्ज प्राउड फील करा करदे न तुं'दे माता पिता तुं'दे पर। कदूं तुसें पैह्ली कविता एह् लिखी ही अपनी? सर, में कविता दी गल्ल करां अगर, ते लिखना, जो इक लेखक होंदा ना, जी। आखदे जेल्लै ओह् अपनी होश सांभदा ना, जी। ते ओह् कोई बी कलाकार ऐ सर, ओह् नचदा ऐ अगर, ओह् गांदा ऐ अगर, ओह् लिखदा ऐ अगर, किश बी माली ऐ ओह्, ते ओह् होश सांभने दे कन्नै कन्नै गै ओह्दे बिच ओह् अपने आप गै आई जंदा ऐ। बिल्कुल। ते जिस बेल्लै में अपनी होश सांभी ही, ते उसलै तुस लाई लैओ स्हाब कि में पंजमीं छेमीं च पढ़दा हा, मिगी जिन्ना तक मिगी चेता ऐ। पंजमीं छेमीं? हां जी। क्या बात। उसलै में शार्ट स्टोरियां इंग्लिश बिच लिखियां हियां। जी। ओह् कताब अज्ज बी मेरे कोल, जी, पेदी ऐ। ते ओह् अज्ज तुस उसी पढ़गे ते ग्रामेटिकली ओह्दे बिच सिर्फ मिस्टेक्स न। जी। लेकिन में इक उद्यम करियै प्रयास ते कीता। हां जी। जी। ते उसलै में ओह् लिखियां हियां कविता। ते फिर ओह्दे बाद ओह् सिलसिला चली पेआ। हिंदी च कविता लिखियां, में उर्दू बिच ज्यादा लिखना ऐ, जी। ते हिंदी बिच में थोह्ड़ा घट्ट लिखना ऐ। जी। ते की के हिंदी इन्नी ठेठ मिगी आंदी घट्ट ऐ, ते उर्दू थोह्ड़ी जेही आई जंदी ऐ, ते ओह्दे बिच में लिखे दा ऐ मता सारा। ते डोगरी दी अगर अ'ऊं गल्ल करां, कि अज्ज डोगरी दी गल्ल करा ने आं अस, ते जिसलै में 12मीं, 11मीं च हा, ते उसलै में अपनी डोगरी लिखना शुरू कीती। क्या बात। जी। 12मीं पढ़दे तुसें पैह्ली कविता अपनी एह् मेरी मनै दे गुआर मेरी पैह्ली कविता ऐ, पैह्ली कविता। जो में 11मीं 12मीं दौरान लिखी ऐ। अज्ज तक किन्नियां कवितां तुस लिखी चुके दे ओ? में अज्ज तक 35-40 कविता लिखी चुके दा। 35-40 कविता। हां जी। इक नौजवान सना करदा कि 35-40 कविता डोगरी दे बिच लिखी चुके दे ओ। लेकिन बड़े सारे नौजवान अज्ज डोगरी कोला दा पिछड़े दौड़दे न। केह् आखना चाहगे, तुसेंगी केह् मसूस होंदा उसलै? थुआढ़े बी दोस्त होने, मित्तर होने न, केह् सनेहा देना चाहगे कि डोगरी ते तुसें ते इ'यां आखदे ना कि अपने मनै दे बिच बसाई दी ऐ, तुं'दे अपनी पंछान बनाई दी ऐ। केह् मसूस, तुस बी मसूस करदे होगे जिसलै कि उं'दा ओह् हीन भाव जेह्ड़ा कि ओह् डोगरी दे प्रति सोचदे न, तुसेंगी केह् मसूस होंदा उसलै? सर, में डोगरी गी अपने मनै च केह् बसाना ऐ, अ'ऊं आपूं इक डोगरा ऐं। ते जी। डोगरी ते मेरा अस्तित्व गै डोगरी दे कन्नै ऐ। जी। मेरे अंदर खून डोगरे दा ऐ। क्या बात। ते में डुग्गर देश च रौह्ना ऐ, में पानी डुग्गर दा पीना ऐ, एह् धरती डुग्गर दी ऐ, एह् साढ़ी मां ऐ। क्या बात। ते इस मां कन्नै साढ़ी पछान, इस मां कन्नै ऐ, साढ़े कन्नै एह्दी पछान थोह्ड़ी ऐ। जी। बड्डी गल्ल ते एह् ऐ। बिल्कुल सच्चाई। ते अपने आप गी अपनी मातृभाशा ते अपनी मातृभूमि शा पिच्छे करियै ते अपने आप गी एडवांस समझना, एह् मिगी कुतै दा बी इक समझदारी आह्ली गल्ल नेईं लगदी ऐ। तुस सिक्खो, तुस अंग्रेजी सिक्खो, तुस हिंदी सिक्खो, भाशा अस बी सिक्खने आं, अस बी कोशिश करा ने आं कि अस पंजाबी सिखचै, अस कश्मीरी सिखचै, अस भद्रवाही सिखचै, उर्दू, हिंदी, हर भाशा सिखचै। लेकिन जे तुस अपनी भाशा गै नेईं बोलदे ओ, दीनू भाई पंत होरें इक बारी आखेआ हा कि हिंदी साढ़ी दादी ऐ ते डोगरी ऐ मां, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां। हर चीज दा इक अपना म्हत्तव ऐ, इंपॉर्टेंस ऐ। इक चीज गी इंपॉर्टेंस देइयै दूई चीज गी अगर तुस डोमिनेट करा दे ओ, ते ओह् चीज गलत ऐ। बाकी जो तुसें क्वेश्चन कीता कि अज्ज दा जेह्का मेरे ब'रे दे जेह्के यूथ न, ओह् अपने आप गी छिंडा करा दे न डोगरी थमां, ते कुतै ना कुतै इस चीज गी अ'ऊं समझी सकना, की कि 12मीं तगर अ'ऊं तुसें सनाना ना कि अस बी इस्सै आइडियोलॉजी कन्नै अग्गें आए दे आं कि जेह्के डोगरी बोलदे न, ओह् ग्राईं होंदे न। एह् इक बड़ी टिपिकल साढ़े उधमपुर दी सोच ऐ कि जो डोगरी बोला दा ओह् ग्राईं ऐ, जो डोगरी च गल्ल करा दा ओह् खरै उसी अंग्रेजी आंदी ऐ जां नेईं आंदी ऐ, खरै उसी हिंदी आंदी ऐ जां नेईं आंदी ऐ, एह् डोगरी बोला दा ऐ। लेकिन कुतै ना कुतै इक, मतलब, नैरेटिव गलत सैट्ट कीते दा ऐ। अ'ऊं थुआढ़े अग्गें बैठे दा ऐं, इस चीज दा कोई गमान नेईं ऐ, लेकिन भाशा अगर तुस सिखदे ओ अपनी मातृभाशा, ते एह्दा मतलब एह् निं ऐ कि तुस बैकवर्ड ओ जां पिछड़े दे ओ। एह्दा मतलब ऐ तुसें अपनी मातृभाशा कन्नै तुस जुड़े दे ओ, अपनी जड़ें कन्नै जुड़े दे ओ। क्या बात है, क्या बात। और होना बी चाहिदा हर यूथ ताईं। ओह्दा कोई फायदा निं ऐ अगर तुस अंग्रेजी गी पढ़ा दे ओ ते तुसें डोगरी आंदी गै निं ऐ। इसका क्या मतलब है? अब तुस पुछदे ओ कि इसका क्या मतलब है? ओह् तुसें शर्म होनी चाहिदी, असें यूथ गी शर्म होनी चाहिदी इस चीज दा कि अगर, जि'यां तुसें गल्ल सनाना में कि मेरा गै इक फ्रेंड ऐ, उधमपुर दा गै रौह्ने आह्ला ऐ, एह् बी निं ऐ कि बाह्र दा ऐ। इक बारी में इक फ्रेज आखी ओड़ेआ कि केह् डौल ऐ, क्योंकि अजकल बिसरी चुके दा ऐ। एह् आह्ला फ्रेज बिसरी चुके दा ऐ। ते में आखेआ कि फ्ही उ'न्नै अग्गुआं मिगी पुच्छेआ कि इसका क्या मतलब होता है? ते में एह्दे पर केह् कीता कि इक मीम बनाया। में इंस्टाग्राम पर मीम बनाना होन्ना, क्योंकि अज्ज दा जेह्का यूथ ऐ, ओह् कुतै ना कुतै लिंक करदा मीम कन्नै। ट्रेंड ऐ, एडवांसमेंट ऐ। ते असें अपनी भाशा गी ते कल्चर गी प्रमोट करने आस्तै मीम दा इस्तेमाल कीता। हून अस अपने मीम दे थ्रू गै अपनी भाशा गी प्रमोट करना ऐ। ते में उत्थै इक मीम बनाया कि मतलब कि अगर तुस मिगी पुच्छा दे ओ कि केह् डौल दा केह् मतलब ऐ, ते मतलब कि बड़ी शर्मसार गल्ल ऐ कि तुसें अपनी भाशा दा बेसिक, इक पराने जमाने च बजुर्ग इ'यै गल्ल गलांदे हे कि थुआढ़ी केह् डौल ऐ। केह् डौल ऐ, क्या बात। इ'यां गै इक दूए गी कुआलदे हे। ते अजकल कुतै ना कुतै बेसिक चीजां गै यूथ भुलदा जा दा, ते अग्गें दी डोगरी च लिखना ते बड़ी दूर दी गल्ल रेही गेई। अ'ऊं एह् निं आखदा कि अ'ऊं लिखा ना ते में कोई बड़ी बहादरी करा ना। गल्ल एह् ऐ कि तुस लिखो नेईं, कम से कम तुस अपनी भाशा गी ते समझो, अपनी भाशा गी ते पंछानो, अपने अक्खरें गी ते पंछानो। क्या बात। जानू जी, इसले तक बड़े सारे कमेंट जेह्ड़े न ओह् तुं'दे लेई आई चुके दे न, क्योंकि हर इक गल्ल जेह्ड़ी, हर इक अक्खर तुसें रक्खेआ ना, ओह् गौरवान्वित करने आह्ला ऐ। और हर डुग्गर दा जेह्ड़ा बी साढ़ा इक डोगरी प्रेमी तुं'दे इस साक्षात्कार गी दिक्खा करदा ऐ ना, तुं'दे जे नौजवान दे उप्पर ओह् प्राउड फील करा करदा ऐ और आखा करदा ऐ, "वाह, कमाल बेटा, कमाल कीता ऐ तुसें।" में चाहगा कि में उ'नें दर्शकें दे नांऽ जेह्ड़े कि कमेंट कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न, तुं'दे माता पिता दे जेह्ड़े दित्ते दे जेह्ड़े संस्कार न, जेह्ड़े ज्ञान तुसेंगी दित्ते दा ऐ, उसी सराहा करदे न। में उ'नें दर्शकें दे नांऽ तुसेंगी सनाना चाह्न्नां और केह् केह् कमेंट तुं'दे लेई आवा करदे न, ओह् बी तुसेंगी सनाना चाह्न्नां, अगर इजाजत होऐ तां। जी, जरूर सर। क्योंकि एह् ओह् दर्शक न जिं'दी बदौलत साढ़ा एह् कार्यक्रम सिर्फ डुग्गर प्रदेश गै नेईं, भारत वर्ष तक दा दिक्खेआ जंदा ऐ। और ओह्दे बिच सारें कोला पैह्ले सुमित खजूरिया साहब, मेरे बड्डे भ्राऽ और chairman JK Dogra artist promotion group, group मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। और में तुसेंगी जानू जी सनाई देआं, हर आए दे मेहमान गी में सनाना ऐ कि में ते सिर्फ इत्थै बैठे दा एह् साक्षात्कार सांझा करवाने दा माध्यम आं, लेकिन इस कार्यक्रम गी अगर कोई गंभीरता दे कन्नै संचालित करा करदा ऐ तां ओह् सुमित खजूरिया साहब न, जेह्ड़े कि निरंतर इस कार्यक्रम गी डुग्गर प्रदेश गी नेईं, भारत वर्ष दे कोने कोने तक दा बड़ी गंभीरता दे कन्नै पजांदे न और संचालित करा करदे न जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप गी। और तुंदा स्वागत करियै लिखा करदे न, "मोस्ट welcome sir, आपका page JK Dogra artist promotion group में बहुत बढ़िया मैसेज दे रहे हैं आप। जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" तुंदा स्वागत करा करदे न सुमित खजूरिया साहब। में सुमित खजूरिया जी दा बी बड़ा मशहूर आं, धन्नवादी आं कि तुस हर आए दे मेहमान दा इक अद्भुत तरीके दे कन्नै स्वागत करदे ओ। शशि सदोत्रा साहब, मेरे बड्डे भ्राऽ और प्रसिद्ध समाज सेवक, एक्स सरपंच पंचायत कामलडंगा और निरंतर पूरे डुग्गर प्रदेश दे विच इक प्रेरणा स्रोत न इक नौजवान यूथ दे लेई। लिखा करदे न, "जय माता दी, वैरी नाइस, नौजवान दा जज्बा जिंदाबाद।" तुंदा स्वागत करा करदे न शशि सदोत्रा साहब। बहुत बहुत धन्यवाद। में शशि जी दा बी मता मता धन्नवादी आं। नरेश शर्मा जी, नरेश शर्मा जी कटरा वैष्णो देवी थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और मां बोली डोगरी दे बड़े गै इक आखदे न कि मजबूत सेवक न। लिखा दे न, "वाह जी वाह, जय माता दी, माता रानी सदा नौजवान दे उप्पर अपना जेह्ड़ा ऐ आशीर्वाद बनाई रक्खै।" में नरेश शर्मा जी दा बी मता मता धन्नवादी आं। रुमती सिंह जी, रुमती सिंह जी सिहाल जट्टां पंचायत दियां दो बारी जेह्ड़ियां न, एह् एक्स नायब सरपंच रेहियां। ओह्दे कन्नै गै इक प्रसिद्ध समाज सेविका न। निरंतर इक आखदे न कि नारी सशक्तिकरण दे लेई बड़ी बड्डी अपनी भूमिका जेह्ड़ी ऐ नभा करदियां न। लिखा करदियां न, "संदीप जी, आप नौजवान बच्चों को सामने लाकर एक बहुत ही अच्छा स्नेहा दे रहे हो। सभी नौजवान बच्चे बच्चियों को सल्यूट है, आपकी महान सोच को भी सल्यूट है।" तुंदा स्वागत करा करदी ऐ। रुमती सिंह जी दा भी मैं धन्नवादी आं, मता मता स्वागत। जय डुग्गर, जय मां डोगरी। इक सनेहा प्रोग्राम में आए हुए मेहमान का दिल की गहराइयों से स्वागत है। बहुत धन्यवाद संदीप जी आपका, जो हर एक छुपे हुए चेहरे को पब्लिक के सामने लाकर रूबरू करवाते हो, जिससे हर इंसान को कुछ अच्छा सीखने को मिलता है। एह् रुमती सिंह जी दे विचार तुं'दे लेई आए दे न। मैं मता मता धन्नवादी आं। समाइल शर्मा जी, समाइल शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुं'दा स्वागत करा करदियां न। और अगर मैं समाइल दी गल्ल करां तां समाइल इक प्रेरणादायक डुग्गर दी धी ऐ। मेरे आस्तै बी, मेरी दोस्त बी हैन। और तुं'दे लेई गै, मेरे लेई बी एह् धी जेह्ड़ी डुग्गर दी धी ऐ, इक प्रेरणादायक, एह् पूरा परिवार जेह्ड़ा ऐ, एह् प्रेरणादायक परिवार ऐ। इं'दे घरै दे बिच समर्पण अपनी भाशा, अपनी बोली, अपनी संस्कृति दे लेई, चाहे इं'दियां माता जी न कुसुम शर्मा अंतरा जी और इं'दे पिता सुभाष शर्मा जी, जेह्ड़े कि इक प्रसिद्ध समाज सेवक न, निरंतर अपनी भाशा, अपनी संस्कृति दे लेई कम्म करा करदे न, लिखा करदे न। वाह संदीप जी, Janu Bandral and a lot of Dogri talk, keep growing, happy to see the recognition you are getting, well deserved. क्या बेहतरीन कमेंट कीते दा समाइल ने। मैं समाइल दा बी मता मता धन्नवादी आं और स्वागत करना समाइल जी तुं'दे जज्बे गी और तुं'दी कलम गी, जेह्दे राहें इक बेहतरीन क्रांति जेह्ड़ी ऐ ओह् डुग्गर प्रदेश दे बिच आई दी ऐ। मता मता स्वागत। मता शैल लिखदियां न। जी, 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 बिल्कुल, बिल्कुल। ओह्दे कन्नै गै प्रीतम सिंह साहब, प्रीतम सिंह साहब सुद्धमहादेव थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, संदीप जी नमस्कार, आज के बेटे समान मेहमान को मेरी तरफ से शुभकामनाएं, बहुत बहुत आशीर्वाद, बहुत अच्छी सोच है, भगवान भोलेनाथ सदा अपना आशीर्वाद इस बेटे पे बनाए रखें। मैं प्रीतम सिंह साहब दा भी धन्नवादी आं, मता मता स्वागत। पंडित विजय रैना साहब, पंडित विजय रैना साहब जेह्ड़े जम्मू थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम जी, सादर अभिनंदन स्वीकार करें। तुं'दा स्वागत करा करदे न। मता धन्नवाद। मैं पंडित विजय रैना साहब दा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी एह् रियासी थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। आध्यात्मिक तौर दे उप्पर, समाजिक तौर दे उप्पर, हर खेतर दे विच अपनी इक बड़ी मजबूत समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् समाज गी देआ करदियां न। ओह् निरंतर साढ़े इक सनेहा गी जेह्ड़ा इक स्तंभ बनियै जेह्ड़ा ऐ ना, इक शेयर करा करदियां न और सराहा करदियां न, लिखा करदियां न, जय माता दी, बहुत ही अच्छी सोच है और ये प्रोग्राम बहुत ही सुपर डुपर है, आप सभी को सैल्यूट है। तुं'दा स्वागत करा करदियां न। मैं सुनीता पुरी जी दा भी धन्नवादी आं, मता मता स्वागत। सुमन खजूरिया जी, सुमन खजूरिया जी, एह् बी साढ़े कार्यक्रम गी दिक्खा करदियां न। मेरी भैन सुमन खजूरिया जी लिखा करदियां न, जय श्री राम, गॉड ब्लेस यू बेटा, तुं'दा स्वागत करा करदियां न। अनवे लंघे जी, एह् बी तुं'दा स्वागत करा करदे न। दोस्त न साढ़े। जी, क्या बात है, मैं तुं'दे मित्र, सखा, संगी दा बी स्वागत करना, धन्नवादी आं। अंकुश गुप्ता जी, गुड जॉब ब्रदर लिखा करदे न, स्वागत करा करदे न। हरजिंदर सिंह साहब पंजाब थमां साढ़े इस कार्यक्रम गी जुड़े दे न और दिक्खा करदे न, लिखा करदे न, जय श्री राम जी, welcome जी, वेरी नाइस, अद्भुत व्यक्तित्व दे नौजवान न, जानू जी लिखा करदे न। मैं हरजिंदर सिंह साहब दा भी मता मता स्वागत करना। पवन शर्मा साहब राम राम जी लिखा करदे न। जोगिंदर सिंह ठाकुर साहब, डेवोशनल डोगरी राइटर, क्या बात है, क्या बात है। इक क्रांति जेह्ड़ी ऐ ना तुं'दी कविताएं दे विच, ओह् क्रांति गी सराहा करदे न। जोगिंदर ठाकुर साहब इक प्रसिद्ध शिक्षक, प्रसिद्ध शिक्षक, सेवानिवृत्त, एह् जेह्ड़े न इक लैक्चरर जेह्ड़े न ओह् रिटायर होए दे न और निरंतर अपनी भाशा, अपनी संस्कृति दे लेई बड़ी बड्डी सेवा जेह्ड़ी ऐ ओह् देआ करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। और मेरे लेई बी प्रेरणा दा स्रोत, नैशनल अवार्डी, मां बोली डोगरी दे सेवक, प्रांत प्रांत दे विच जाइयै डोगरी मां बोली दा झंडा बुलंद करने आह्ले मेरे बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, बेहतरीन साक्षात्कार इक युवा कन्नै, नमीं सोच, डोगरी भाशा दे प्रचार प्रसार लेई, खास करी युवा पीढ़ी लेई लाभकारी ऐ। अद्भुत कमेंट तुं'दे लेई कीते दा ऐ सुदेश सुल्तानपुरी साहब ने। मैं मता मता धन्नवादी आं बड्डे भ्राऽ सुदेश सुल्तानपुरी जी दा। अंकुश गुप्ता साहब, जय माता दी ब्रदर। शुभम सानी, बहुत अच्छे, डोगरी साढ़ी पंछान ऐ, डोगरी साढ़ा मान ऐ, सारे जने डोगरी गी बढ़ावा देना चाहिदा, लिखा करदे न। अद्भुत। दोस्त न एह् बी साढ़े। जी, क्या बात है। दिक्खो, आखदे ना, साथ दा जेह्ड़ा ऐ ना, इक बड़ा बड्डा असर होंदा ऐ और सारे जने रलियै तुस जेह्ड़ा ऐ, ओह् प्रचार करा। एह् ओह् लोक न जि'नें बेसिक थमां मिगी सपोर्ट कीते दा, शुभम नथानी जी होई गे, अंकुश गुप्ता जी होई गे, एह् ओह् दोस्त न मेरे। अनवे लंगेह जी। अनवे लंगेह जी होई गे। एह् ते अनवे लंगेह जी ते मेरे बहुत ही खास दोस्त न। क्या बात ऐ, तां गै लिखा करदे न, वैरी गुड जानू, अद्भुत ऐ। ओह्दे बाद रश्मि केशव बंदराल जी। एह् मेरी भाभी न। क्या बात ऐ। एह् मेरी अपनी भरजाई न। अद्भुत। और प्राउड फील करा करदियां तुं'दे पर। मैं अनवी जी दा, रश्मि जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। अनीशा शर्मा जी, जय माता दी। प्राउड तुं'दे पर फील करा करदियां न, मैं मता मता धन्नवादी आं अनीशा जी दा। मोनिका शर्मा जी, जय माता दी, गॉड ब्लेस you brother. जानू बंदराल लिखा करदियां न, बेटा कमाल, लाजवाब, आपकी सोच को मेरा सल्यूट है, वैरी नाइस, वैरी गुड लिखा करदे न प्रीतम सिंह साहब, सुद्धमहादेव थमां दा। इक बड़ी बड्डी शख्सियत, बड़ी बड्डी शख्सियत, साढ़े मन्ने परमन्ने दे डुग्गर दे नृत्य कलाकार जे आर शर्मा जैक्सन साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और पूरे विश्व दे बिच इ'नें डोगरी गीतड़ू, डोगरी दे नृत्य, डोगरी दे फोक गी जेह्ड़ा ऐ ना, पूरे विश्व दे बिच पजाए दा ऐ। बक्ख-बक्ख देशें दे बिच जाइयै साढ़ी इस संस्कृति गी जेह्ड़ा ऐ ना, ओह् उजागर कीते दा। लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां डोगरी।" अज्जै दे परौह्ने गी ते खजूरिया जी, तुसें गी बी मतियां मतियां मुबारखां। बड़ा गै शैल कम्म करा करदे ओ तुस, और नौजवान गी सल्यूट ऐ, तुं'दा स्वागत करा करदे न। मैं जे आर जैक्सन साहब दा बी मता मता धन्नवादी आं, सल्यूट करना सर तुं'दे जज्बे गी। राम पुरुषोत्तम शर्मा साहब, मेरे बड्डे भ्राऽ और उधमपुर दे प्रसिद्ध समाज सेवक, निरंतर समाज सेवा दे बिच इक बड़ी बड्डी सोच और जिम्मेवारी गी नभा करदे न। और उन्ना गै बेहतरीन कमेंट जेह्ड़ा तुं'दे लेई लिखे दा ऐ, लिखा करदे न कि कंडे दे मूंह त्रिक्खे होंदे न। और डोगरे ओह् आखदे ना कि डोगरे जेह्ड़ी ऐ ना, हर जित्त जेह्ड़ी ऐ, ओह् घमसान करियै जेह्ड़ी ऐ, हासिल कीती दी ऐ। अद्भुत कमेंट जेह्ड़ा ऐ, राम पुरुषोत्तम शर्मा जी ने लिखे दा ऐ। और बड़े सारे कमेंट आए दे न, परतियै फ्ही अस समां कढगे। जानू जी, इन्ना प्यार, इन्ना सम्मान कमेंट दे कन्नै तुसें गी मिला करदा ऐ, एह् कि'यां एकत्रित कीते दा, कि'यां किट्ठा कीते दा ऐ, ओह्दे बारे च बी किश गल्ल जरूर रक्खो तुस। एह् सर, कुतै ना कुतै इ'नें लोकें दा बड़प्पन ऐ जे जेह्के मिगी इन्ना मन्ना दे न, कि तुसें आपूं सनाया कि इन्नी खास शख्सियत न अपने, ते बड़ी अच्छी गल्ल ऐ कि एह् मिगी एडमायर करा दे न। लेकिन एह् ओह् लोक न जेह्के अपनी जिंदगी गी डेडिकेट करी चुके दे न समाज सेवा आस्तै जां फिर होर बड़ी सारी चीजें आस्तै। ते कुतै ना कुतै मिगी इं'दे थमां सिक्खने गी अजें जरूरत ऐ। ते एह् में बड़ा आभारी आं कि इ'नें मिगी इन्ना प्यार कीता ऐ। ते में इं'दा बच्चा ऐं, ऑब्वियसली एह् दिग्गज पर्सनैलिटीज न थुआढ़े सनें। क्या बात। ते तुस, थुआढ़े सारें दा में शुक्रगुजार आं कि तुसें मिगी इन्ना प्यार दित्ता ऐ। ते एह् मोटिवेशन ऐ। इस्सै मोटिवेशन दे कन्नै गै इक आर्टिस्ट जो ऐ, आर्टिस्ट ते खैर अ'ऊं अपने आप गी नेईं आखना ऐ, लेकिन चलो इक गलानी कन्नै आर्टिस्ट दी लैंग्वेज I जंदी ऐ। क्या बात। ते ओह्दे बिच एह् कि इ'यै मोटिवेशन गै असेंगी मोटिवेट करदी ऐ कि अगर साढ़े डोगरे जेह्के मेरे अपने लोक न, ओह् मेरी लेखनी गी पसंद करा दे न, ते एज अ लखारी, अगर अ'ऊं इक लखारी आं ते अगर मिगी लोक पसंद करा दे न, ते क्यों ना लिखां? क्या बात। क्यों नहीं अपनी डोगरी गी लिखां? क्या बात। लेकिन दूर अस आखदे न कि धन्नवाद ना ते अस पसंद करने आं, ना साढ़े दर्शक। धन्नवाद इक कवि दा जेह्ड़ा, ओह् कविता दे राहें होऐ ते ओह् ज्यादा इक आखदे ना कि सुन्ने दे उप्पर सुहागा होई जंदा। मैं चाहगा कि कोई कविता दे कन्नै धन्नवाद कीता जा, क्योंकि कवि दा धन्नवाद कविता दे राहें होऐ तां बड़ा बेहतरीन लगदा ऐ। ते तुं'दा सारें दा स्वागत। हून जेह्ड़ा धन्नवाद जेह्ड़ा ऐ, ओह् कविता दे कन्नै करन लगे न जानू जी। जी, जानू जी। साढ़ी जिंदगी च अस बड़ी सारी उ'ऐ गल्ल आई कि गुआर साढ़े मनै च होंदे। जी। ते ऐसा होंदा कि इ'नें गुआरें दे चलदे अस अपने आप गी इन्ना प्रदर्शित नेईं करी सकने आं। जी। ते केईं गल्लां साढ़े अंदर गै गुआची जंदियां न कुतै। ते उसी में किस स्हाबै लिखे दा ऐ, इक बड़े सारे लोक अपनी जिंदगी कन्नै इसी रिलेट करी सकदे आं कि अ'ऊं रेहा किश बक्ख इस दुनिया दी रीत थमां, मेरी क्हानी दा पात्तर, मेरी क्हानी दा पात्तर कुसै गी समझ गै निं आया। क्या बात। मेरा बतीरा दिक्खी गै मिगी टटोली ते छुड़ेआ, मेरे बिस्तरे दे हास्से दे कन्नै मेरे अत्थरुएं दा बी मखौल पाया। क्या बात। बिंद खड़ोआं ते इक तक्क पिच्छे गी जे पां, तां बी पूरिये बत्ता अ'ऊं इक्कला गै चलदा आया। मेरे पैरें दे छाले ते बगदे लहू दा सनेहा ते पेआ, मेरी बत्ता दे त्रिक्खे कंडें दा पता कुसै निं लोआया। ओए होए, क्या बात। अ'ऊं बी पक्खरू इस्सै शमानै दा खुआं, तां बी मेरे फंगड़ुएं मिगी बक्खरियै बत्ता पाया। डुआरी ते में बी बाकियें साहीं बड़ी उच्ची ही मारी, मिगी ब्हाऊ दे फंडाके ने बापस त्रट्टी मारी टकाया। क्या बात है, क्या बात। जे अज्ज अ'ऊं संदोख करां, अ'ऊं इक्कला गै रवां, तां बी जमाने ने मिगी गमाने ने भरोचे दा गलाया। अ'ऊं जियां जां मरां, अ'ऊं तुक तुक तुकदा फगोंदा जा, मेरे धुखदे चित्ते गी इ'नें झूठे फखरें कन्नै फसाया। क्या बात। अ'ऊं जियां जां मरां, अ'ऊं तुक तुक तुकदा फगोंदा जा, मेरे धुखदे चित्ते गी इ'नें झूठे फखरें कन्नै फसाया। अ'ऊं रेहा किश बक्ख इस दुनिया दी रीत थमां, मेरी क्हानी दा पात्तर कुसै गी समझ गै निं आया। क्या बात, क्या बात ऐ, अद्भुत, अद्भुत। जानू जी, एह् अक्खर कुत्थां तुसें किट्ठे कीते दे न? एह् अक्खर ते किश अक्खर ते में समझी सकना कि इ'यां बिच आखदे कि विलुप्ति दे कगार दे उप्पर पुज्जी गेदे हे, जेह्ड़े कि आखदे कि बड़े घट्ट चित्त च ओह् अक्खर रेह्दे न। एह् कुत्थुआं दा अक्खर किट्ठे कीते तुसें और इन्ना गूढ़ रहस्य अपनी जेह्ड़ी कविताएं दे बिच पाया, इन्नी डोगरी जेह्ड़ी तुसें कुत्थुआं दा सिक्खी दी ऐ? सर, एह् डोगरी मेरे उधमपुर शैह्र दी देन ऐ। जी, जी, जी। सच्च गलां में, एह् में कोई, तुस आखो कि में मतियां कोई कताबां पढ़ी दियां, जी। जां किश लोक मिगी एह् बी मैसेज करदे न कि तुसें एमए कीती दी ऐ, जी। जां तुसें अकैडमिक्स कीते दे डोगरी बिच। जी। ते में एह् गल्ल तुसें थुआढ़े चैनल दे माध्यम थ्रू कन्नै इक गल्ल गलाई छुड़ां कि में कोई एमए निं कीती दी ऐ। एह् सब मेरा जेह्का उधमपुर शैह्र ऐ, ओह्दी एह् नार्मल गलानी गै इ'यै ऐ। क्या बात। लोक इ'यै भाशा बोलदे न ते में उ'ऐ भाशा बिच लिखना होना। दिक्खो, अस अपने आप गी फेक निं करी सकने, असें उ'ऐ लिखना जो अस सुनने। जी। साढ़े उधमपुर दी नार्मल लैंग्वेज गै इ'यै ऐ। हून अस एह् निं आखदे कि हून इ'यै डोगरी ऐ ते एह् साढ़े नार्मल अक्खर न। ते हां, एह् गल्ल ऐ कि किश अक्खर जेह्ड़े न, ओह् विलुप्ति उप्पर न। विलुप्ति। ते साढ़ा एह् कर्तव्य ऐ कि जेह्ड़े बिसरे दे अक्खर न, इ'नेंगी सांभना, समेटना ते इ'नेंगी अग्गें बधाना ते लोकें गी चेता कराना कि एह् साढ़े अक्खर न, नेईं तां ऐसा निं ना होऐ कि थुआढ़ी भाशा गै बिसरी जा। क्या बात, क्या बात। कोई होर भाशा आइयै थुआढ़ी भाशा गी खाई गै छुड़ै। तुसें बिच दादू जी दा बी जिक्र कीता हा कि डोगरी जेह्ड़ी ऐ, ओह् इक बेहतरीन, तुं'दे दादू जी थमां दा बी तुसेंगी बड़ा ज्ञान मिलेआ। किस तरीके दे कन्नै उ'नें डोगरी गी तुं'दे अंदर जेह्ड़ा ऐ ना, इक बसाया, तुं'दे दादी दादा जी दा किरदार? क्योंकि आखदे ना कि पोतरे दा दादी ते दादू दे कन्नै इक बड़ा हिरख जेह्ड़ा ऐ ना, ओह् जुड़े दा होंदा। तुसेंगी कैसा ज्ञान उं'दे थमां मिले दा, ओह् बी जरूर सांझा करो। मेरे दादा जी जेह्के न, ते उं'दा नाम ऐ राजकुमार गोविंद सिंह बंदराल। जी, जी। ते जो मेरी दादी हियां, अज्ज ओह् नेईं हैन इस दुनिया दे बिच। क्या? ते ओह् गुढ़ा सलाथिया दी रौह्ने आह्लियां हियां, उं'दा नांऽ हा श्रीमती विश्वा सलाथिया। जी। ते बड़ी गै उम्दा शख्सियत हियां अपने आप बिच, बड़ी स्ट्रांग शख्सियत हियां। जी। राजपूतें दी धी ही ओह्, अपने आप गी गलांदियां बी इ'यां गै हियां कि अ'ऊं रानी सलाथन आं। ते उं'दा जेह्ड़ा इक व्यक्तित्व हा, ओह् बी पूरा का पूरा इक रानी आह्ला हा। क्या बात। ते भाशा दी अगर अ'ऊं गल्ल करां, ते जो मेरे दादा जी न, एह् प्हाड़ी लाके, में तुसें गी सनाया कि अस बरमीन दे पिच्छे दा बिलोंग करने आं। जी। ते ओह् इक प्हाड़ी लाके दा बिलोंग करदे हे, ते जेह्का उं'दा कल्चर ऐ, ओह् बी प्हाड़ी कल्चर ऐ। जी। ते जेह्कियां मेरी दादी मां हियां, ते ओह् कंढी दियां बिलोंग करदियां हियां, शैह्री लाके दियां बिलोंग करदियां हियां। जी। ते उं'दी भाशा दी गलानी जेह्की ऐ, ते ओह् थोह्ड़ी जेही बक्खरी ही साढ़े आस्तै। बिल्कुल। हून अगर अज्ज बी तुस मेरे फादर साहब गी जां मेरे चाचा जां मेरे ताए होरें गी गलानी करदे दिखगे ना, ते इं'दी गलानी बिच तुसें गी इं'दी जेह्ड़ी माता होर न, उं'दी गलानी दा असर लब्भना ऐ। जी। की के ऑब्वियसली मां दी भाशा बच्चा बोलदा ऐ। जी, जी, जी। ते लेकिन साढ़े कन्नै ऐसा नेईं ऐ। असें अपने दादा जी गी बी गल्ल सुनी ऐ ते असें अपनी दादी जी गी बी सुनेआ ऐ। जी। ते अगर तुस मिगी पुच्छो ते में गुढ़े आह्ली भाशा बी समझी सकना ऐ, जेह्की सांबे आह्ली साइड भाशा बोलदे न, जी। में ओह् भाशा बी समझी सकना ऐ, क्योंकि साढ़ी दादी, मतलब कि नार्मली ओह् गल्ल यूज करदियां हियां। ते जेह्की साढ़ी प्हाड़ी भाशा ऐ, साढ़ी ऑथेंटिक प्हाड़ी भाशा ऐ, ओह् ते ऑब्वियसली में आपें इक प्हाड़ी आं ते ओह् भाशा ते मिगी आंदी गै। जी, जी। ते इस्सै चाल्ली कि दादी दादा बचपन दे बिच गै साढ़े कन्नै डोगरी बोलदे हे, माता पिता ने ते घट्ट बोली डोगरी, लेकिन दादी दादा जेह्के हैन ते ओह् डोगरी बोलदे। ते बाकी ओह् थुआढ़ी आह्ली गल्ल कि इक पोतरे दा जो इक हिरख प्रेम ऐ, जी। ओह् दादी दादे कन्नै मता होंदा। ते इस चीज दा अ'ऊं साक्षी ऐं कि मेरी जिंदगी बिच मेरी दादी मां ने बड़ा रोल अपना अदा कीते दा ऐ। मेरी माता होर बैठी दियां न, लेकिन इं'दे शा ज्यादा उ'नें मिगी प्यार कीते दा ऐ ते क्या बात। इं'दे शा बद्ध अ'ऊं उ'नेंगी प्यार करना ऐ। अज्ज ओह् नेईं हैन इस दुनिया बिच, ते मेरे आस्तै बड़ी इक मलाल दी गल्ल ऐ कि अज्ज मेरी दादी मां मेरे कन्नै नेईं हैन ते ओह् एह् चीज नेईं दिक्खी पा दियां न। ते जे अज्ज ओह् इत्थै होंदियां हियां ते उ'नें मता इस चीज दा जेह्का ऐ ओह् खुशी मनानी ही कि अज्ज मेरा पोतरा जो ऐ एह् लिखा दा ऐ, क्योंकि दादी कन्नै इक बक्खरा गै प्यार होंदा ऐ। क्या बात। भाशा सिक्खियै उ'नें, इनफैक्ट भाशा मिगी दादी दादे ने गै सखाई ऐ डोगरी। क्या बात ऐ। बड़ा, में आखना कि इक हिरदे गी जेह्ड़ा ना चीरने आह्ला वाक्य जेह्ड़ा ऐ ना, ओह् तुसें सांझा कीता ऐ। अज्ज बी तुं'दी दादी जी तुं'दा एह् साक्षात्कार दिक्खा करदियां न। ओह् सूक्ष्म रूप, जेह्ड़ी कि सूक्ष्म तरीके दे कन्नै आशीर्वाद अपने पौत्रे गी देआ करदियां न, जिंदा कि इक बेबाक व्यक्तित्व जेह्ड़ा ऐ, तुसें सनाया कि बड़ा बेबाक व्यक्तित्व हा, अद्भुत किरदार हा। जां तुं'दे दादा जी, जेह्ड़े कि अपनी संस्कृति दे लेई इक मजबूती दे कन्नै स्तंभ बने दे न अज्ज बी। और तुं'दी दादी जी अज्ज इस दुनिया दे बिच, इस लोक गी छड्डियै उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच लीन होई चुकी दियां न। साढ़े इस पेज दा, साढ़े इस ग्रुप दा एह् फर्ज बनदा ऐ कि अस उस पुण्य आत्मा दी शांति दे लेई उस परम पिता परमेश्वर दे अग्गें इक अरदास करचै, इक प्रार्थना करचै कि परमात्मा तुं'दी दादी जी दी आत्मा गी स्वर्ग दे बिच शांति प्रदान करन और सदा अपने चरणें दे बिच वास देन। और निरंतर तुंदी दादी जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ना, ओह् तुंदे उप्पर इक परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै। और कर्मठ भाव दे कन्नै जेह्ड़ा आशीर्वाद तुसेंगी दादी देआ करदियां न कि अपनी भाशा, अपनी संस्कृति दा झंडा बुलंद करो, निरंतर जेह्ड़ा ऐ निडरता दे कन्नै उसी करदे र'वो, ऐसी कामना अस उस परमात्मा दे अग्गें करने आं। अद्भुत ऐ, अद्भुत ऐ। ते कुछ कमेंट होर तुसेंगी में सनाना चाहगा बिच बिच, क्योंकि ओह् दर्शक जेह्ड़े न साढ़े इसलै कमेंट दे कन्नै मता सारा तुसेंगी प्यार देआ करदे न। पवन शर्मा जी राम राम लिखा करदे न, लक्की धरैई जी लिखा करदे न, सुपर जानू भाई तुंदा स्वागत करा करदे न। रघुवीर बंदराल जी, "Very nice, God bless you" लिखा करदे न। सुपर भाई जानू, लक्की जी परतियै लिखा करदे न। ओह्दे कन्नै गै आरती गुप्ता जी वेरी नाइस लिखा करदियां न। अनिल शर्मा जी स्वागत करा करदे न। निखिल गुप्ता जी, जय माता दी जानू चाचू और संजीव मामू जी। अद्भुत, अद्भुत जेह्ड़ा ऐ इंदा कमेंट आए दा ऐ। ओह्दे कन्नै गै इक कविता तुंदे लेई आई दी ऐ, जिसी अस स्क्रॉल करियै तुप्पने दा, तलोकने दा प्रयास करा करने आं, क्योंकि इक बेहतरीन तरीके दे कन्नै साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी जेह्ड़े न, ओह् साढ़ी आई दी शख्सियत दा मान बधांदे न। ओह्दे थमां पैह्ले शेफाली वर्मा जी, "मुझे देखकर खुशी हुई, मेरा भाई आए बढ़ा रहा है, भगवान ऐसे ही आपको आगे करता रहे, आपका हार्ड वर्क को सलाम है।" बेहतरीन, बेहतरीन जेह्ड़ा ऐ, शेफाली जी तुंदा स्वागत करा करदियां न। ते हून ओह् कविता जेह्ड़ी ऐ, में तुसेंगी सनान लगा ऐ। रामपाल शर्मा साहब जेह्ड़े कि चड़वाल कठुआ दे बसनीक न और प्रसिद्ध कवि न, जिनें कि केईं कवितां, केईं कताबां जेह्ड़ियां न, ओह् डोगरी दे बिच लिखी दियां न। और साढ़े हर आए दे मेहमान दा जेह्ड़ा ऐ, ओह् डोगरी कविता कार्यक्रम दिखदे दिखदे लिखदे न और स्वागत करदे न। तुंदे लेई केह् लिखे दा ऐ? इक सनेहा प्रोग्राम दा अज्ज भाग नंबर 303 ऐ। इस प्रोग्राम कन्नै डोगरें दा सच्चा दिली प्यार ऐ। इस मंच पर आए ने अज्ज जेपीएस बंदराल जी। बंदराल साहब, तुसें गी नमस्ते करदा ऐ रामपाल चड़वाल जी। श्रीमान जोगिंदर सिंह होर पिता थुआढ़े, श्रीमती पूजा देवी, पूजा तुंदी मां, बचपन बिच जिंदी ममता दी मिली तुसें गी ठंडी छां, जिनें तुसें गी दित्ते न इन्ने उच्चे ते कमाल संस्कार जी। बंदराल साहब, तुसें गी नमस्ते करदा ऐ रामपाल चड़वाल जी। डोगरी कवि दे तौर उप्पर तुसें अपनी पंछान बनाई ऐ। हौली उमरी बिच गै तुसें खूब ख्याति पाई ऐ। पैह्ली कविता लिखी ऐ तुसें लिखी मनै दे बुआल जी। हत्थ जोड़ियै नमस्ते करदा तुसें गी रामपाल चड़वाल जी। निक्की निक्की मुछ दाढ़ी, काले सिरै पर बाल जी, टी शर्ट काली तुसें गी जचा करदी ऐ बड़ी कमाल जी। दर्शन करियै तुंदे अस बी होई गे निहाल जी। हत्थ जोड़ियै तुसें गी स्वागत करदा रामपाल चड़वाल जी। मिट्ठियां मिट्ठियां तुसें गल्लां करियै बन्नी दित्ते नजारे जी। जिन्ना प्यारा बोलने दा लैह्जा, उन्ने गै लफ्ज प्यारे जी। धन्न होई गे अज्ज अस सुनियै तुंदे उत्तम ख्याल जी। रामपाल चड़वाल दा तुसें गी हिरखी नमस्कार जी, हिरखी नमस्कार जी। तुस समझी सकदे ओ कि कन्नै कन्नै कार्यक्रम दिक्खा करदे हे, कन्नै कन्नै गै तुंदे कन्नै अक्खरें दी माला जेह्ड़ी ऐ उसी परोआ करदे हे। बेहतरीन, बेहतरीन कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् कविता लिखियै कीता ऐ रामपाल चड़वाल जी ने। में रामपाल जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। ते हून अस तुसें गी जेह्ड़ा पुच्छन लगे आं सवाल, ओह् सवाल ऐ कि इस कविता लेखन दे अलावा कोई होर शौक जीवन दे जेह्ड़े न, ओह् बी जेह्ड़े न, असें जिसलै तुंदी प्रोफाइल तलोफी ना, ओह्दे बिच असेंगी तुंदे बक्ख बक्ख किरदार दिक्खने गी लब्भे। चाहे ओह् तुंदा यूट्यूब अकाउंट हा, चाहे थुआढ़ा इंस्टा दा अकाउंट हा, चाहे फेसबुक दा हा, उत्थै असेंगी नेचर दे कन्नै, कुदरत प्रकृति दे कन्नै जुड़े दा बी नौजवान दा किरदार असेंगी लब्भा। इस लिखने दे अलावा होर केह् केह् शौक न, जरूर सांझे करो साढ़े दर्शकें कन्नै। सारें थमां पैह्लें में लिखने दी गै गल्ल करना कि में कविता लिखना होन्ना ऐ। जी। एह्दे कन्नै अ'ऊं इक कहानी आखी सकदे ओ जां अ काइंड ऑफ नावल आखी सकदे ओ। नावल ते खैर उसी अ'ऊं नेईं आखगा, जी। की ओह् बड़े उच्च जेह्के लेखक न, ओह् लिखदे न। जी। ओह् में लिखा करना ऐ। इक अ'ऊं शार्ट स्टोरीज आखदे न जिसी अंग्रेजी बिच। जी। उं'दा इक कंपाइलेशन डोगरी बिच, जेह्की साढ़ियां लोक कहानियां होंदियां न, लोक क्हानियां साढ़ियां जेह्कियां, मतलब, थाएं थाएं दियां जेह्कियां लाके लाके दियां क्हानियां न, जो अस सुनदे, केईं परियें दियां क्हानियां, केईं देवी देवतें दियां क्हानियां। ते मेरा एह् मत ऐ कि अ'ऊं चाह्न्नां कि साढ़ियां जेह्कियां, की साढ़ियां क्हानियां कुतै ना कुतै साढ़ी सच्ची गल्लें पर निर्धारित न। ते अ'ऊं चाह्न्नां कि ओह् गल्लां अग्गें आन ते ओह्दे पर अ'ऊं इक कंपाइलेशन लिखा करना ऐ शार्ट स्टोरीज दी। कन्नै अ'ऊं नावल टाइप लिखा करना ऐ अपने, मिगी मता इंटरस्ट नावल बिच बी ऐ। अ'ऊं चाह्न्नां कि अ'ऊं, की कि इक आर्टिस्ट जां फिर इक लेखक गी जेह्ड़ा ऐ, ओह् चांह्दा कि जो ओह् सोचदा ऐ जां ओह्दी जिंदगी बिच जो चीजां बीती दियां न, ओह् लिखै किस तरीके कन्नै कि अगले बी समझी सकन। ते एह् मेरा लेखनी दा ऐ। ते बाकी तुसें जि'यां आखेआ कि तुसें मेरे अकाउंट्स दिक्खे न, ते में थोह्ड़ी एक्सट्रोवर्ट पर्सनैलिटी दा इक माह्नू आं। ते मेरी बिच एह् ऐ कि में शुरू दा स्कूल थमां, कालेज थमां एंकरिंग करनी, स्पीचेस देनियां, डिबेट्स देनियां, एह्दे बिच मिगी मता इंटरस्ट ऐ। ते यूट्यूब ब्लॉग्स करने, वीडियो बनानी, ब्लॉग्स ते खैर में अजें अक्तूबर नवंबर म्हीने थमां गै पाना शुरू कीते न। लेकिन में बचपन दा गै ब्लॉगिंग करदा हा, अपलोड नेईं करदा हा कुतै बी, लेकिन सिर्फ ब्लॉग करियै अपने कोल रक्खी छोड़दा हा। ओह्दे बाद एह् ते खैर शौक आई गेआ, जेह्का मेरा मेन शौक ऐ, ओह् गार्डनिंग दा शौक ऐ। तुस मिगी माली बी आखी सकदे ओ इक। ते क्या बात ऐ। माली, माली जेह्ड़ा होंदा, ओह् इक राखा होंदा ऐ नी? बिल्कुल। जेह्ड़ा कि राखी करा करदा ऐ, जेह्ड़ा कि राखी करदा ऐ, इक आखदे कि बागवान बनियै, इक बागवान बनियै राखी करदा ऐ कुदरत दी, प्रकृति दी। लेकिन तुस इक नौजवान ओ, तुं'दे थमां इक सनेहा चाह्न्ने। अज्ज दोहन होआ करदा ऐ प्रकृति दा। तुस दिक्खा करदे ओ कि दोही जा करदी ऐ प्रकृति गी। उसी प्रकृति गी अस सारे जने जेह्ड़े ऐ ना, आखदे कि उसी गुड्डा करने आं, उसी खत्म करा करने आं, प्रकृति दा दोहन करा करने आं। लेकिन जिसलै प्रकृति कुतै, कुदरत जेह्ड़ी ऐ, माड़ी हारी अंगड़ाई लैंदी ऐ ते साढ़े आस्तै त्राही आई जंदी ऐ। साढ़े आस्तै त्राही मची जंदी ऐ। हून जिसलै असें पिछले दिनें कोरोना झल्लेआ ऐ जां होर केईं किस्म दे कुतै भुंचाल होआ करदे, कुतै तफान आवा करदे न, एह् सारा दा सारा कुतै ना कुतै साढ़े पर गै दारोमदार ऐ, जेह्ड़े कि कसूरवार अस आं। तुस प्रकृति दे लेई कम्म करा करदे ओ, गार्डनिंग, इक बागवान बनियै अपने घरै दे बिच बी तुसें रुक्ख बूह्टें दा बड़ा इक पालन जेह्ड़ा ऐ, ओह् कीते दा ऐ। में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि लौह्की बरेसै दा इक नौजवान ऐ, लेकिन केईं ख्यातियां न इस नौजवान दे कोल। प्रकृति दे प्रति बी समर्पित भाव ऐ, रुक्ख बूह्टें दे प्रति इक बड़ा बड्डा सम्मान ऐ। केह् आखना चाहगे प्रकृति दे इस दोहन दे लेई, जेह्ड़ा कि दोहन होआ करदा ऐ, प्रकृति गी नुकसान पुज्जा करदा ऐ, ओह्दे लेई तुस केह् सनेहा देना चाहगे? प्रकृति दा दोहन अज्ज दे बेल्ले बिच इक बड़ा गै अहम इक गल्ल ऐ, और इस चीज गी बड़ी, इक आखदे ना कि इंटरस्ट कन्नै असें लेना चाहिदा। एह् निं ऐ कि अस सुनचै कि नेईं, एह् ते गौरमैंट दा कम्म ऐ, असें की करना? गौरमैंट दा कम्म ऐ, लेकिन तुस ग्राउंड लैवल उप्पर जे तुस करगे ते तां गै कम्म बनना ऐ। अज्ज अस दिक्खा करने आं कि कि'यां क्लाइमेट चेंज होआ दा ऐ। अगर अ'ऊं थोह्ड़ी जियोग्राफिकल गल्ल करां ते क्लाइमेट चेंज दा कि पैह्लें पैह्लें केह् होंदा हा कि जिसलै सोहा शुरू होंदा हा जां स्याला शुरू होंदा हा जां बरसांतां शुरू होंदियां हियां ते इक इ'यां पीक होंदा हा, मतलब कि पैह्लें ग्राफिकली अगर अस दिखचै ते लो बिच्चा शुरू होइयै ते इक पीक आंदा हा ते ओह्दे बाद ओह् बापस लो होई जंदा हा। लेकिन जे तुस अज्ज दिखदे ओ कि अगर सोहा गै शुरू होआ दा ऐ ते सोहा पैह्लें पौंदा गै मता सोहा पेई जंदा इक बारी गै। ठीक ऐ, ते ओह्दा कोई सिस्टम निं ऐ, एह् सब क्लाइमेट चेंज दी बजह कन्नै ऐ। अज्ज एडवांसमेंट दी बजह कन्नै अस अपने आप गी एडवांस करा करने आं कि असें मॉडर्नाइजेशन करनी ऐ, असें इंडस्ट्रियलाइजेशन करनी ऐ, ते ओह्दे बिच केह् ऐ कि असें बूह्टे शूह्टे जेह्के हैन, एह् बढदे जा ने आं, अपनी वेजिटेशन गी खत्म करदे जा ने आं। ते एह्दे बिच गौरमैंट ते खैर काफी इनिशिएटिव लै करदी ऐ, लेकिन कुतै ना कुतै जेह्का माह्नू ऐ, इक आदमी, आम आदमी ऐ, जेल्लै तगर ओह्दे दमाग बिच एह् चीज नेईं आग कि में अपनी प्रकृति गी सेव करियै रक्खना ऐ, तदूं तगर गौरमैंट ने केह् करना ऐ? गौरमैंट हून घर घर ते नेईं आई सकदी ऐ। अस हून दिक्खने आं कि अस अज्ज दी, मतलब कि टैम बिच अस आखने कि गौरमैंट केह् करा दी ऐ, लेकिन तुस एह् दिक्खो ना कि भारत वर्ष केड्डा बड्डा मुल्क ऐ ते एड्डे बड्डे मुल्क गी सांभना ते गौरमैंट सांभा दी ऐ, फौजां सांभा दियां, लेकिन जिसले तगर अस अपने आप गी ग्राउंड लैवल बिच कम्म नेईं करगे आं, अस जेह्ड़े सिटीजन न, तदूं तगर एह् कम्म नेईं होना ऐ। ते अ'ऊं इ'यै चाह्न्ना ऐ कि सारें बिच एह् चीज होनी चाहिदी ऐ। ते लोक आखदे, "साढ़े कश ते जमीनां गै नेईं हैन, असें कि'यां गार्डनिंग करनी ऐ?" ते जे तुस मेरे घर आइयै दिखगे ते मेरे घर कुतै आखदे न कि इक मरला जमीन बी नेईं ऐ। ते में अपनी गार्डनिंग जेह्की ऐ, ओह् पॉट्स बिच करना होन्ना। साढ़ा तिन्न फ्लोर दा मकान ऐ ते में हर फ्लोर दे बिच अपने बूह्टे रक्खे दे न। क्या बात। ते में सब्जियां बी लाया करना ऐ ते में ओह् आह्ले प्लांट लाना होन्ना जेह्दे बिच ऑक्सीजन रिलीज होंदी ऐ जां जेह्दे बिच जेह्ड़े पॉल्यूटेंट्स होंदे साढ़े घरै दे बिच, ओह् प्लांट जेह्के न ते ओह् बड़ा ज्यादा अपने आप गी सोक करी लैंदे न। ते ऐसी चीजां करियै अगर अस अपने घरै थमां गै शुरुआत करगे ना, ते तां गै अ'ऊं तुसेंगी एह् गल्ल निं आखना कि तुस बाह्र निकलो ते बूह्टे लाओ बड़े बड़े, अपने घरै थमां शुरू करो, अपनी गार्डनिंग करो घर। हर घर दे बिच थोह्ड़ी मती गार्डनिंग होग ना, ते फिर तुस आपूं दिक्खेओ कि कि'यां प्रकृति जेह्ड़ी ऐ प्रिजर्व होई जानी। क्या बात ऐ, क्या बात ऐ। कुदरत दे निजाम गी बनाई रखना, कुदरत दे संतुलन गी बनाई रखना। अंधाधुंध बूह्टें दी कटाई, जगह जगह दे उप्पर जेह्ड़ियां अज्ज लैंडस्लाइड होआ करदे न, एड्डे एड्डे बड्डे लैंडस्लाइड होआ करदे न, जेह्दे बिच के में आखना कि नित्त ध्याड़ै इक बड़ी बड्डी तबाही जेह्ड़ी ऐ, ओह् मची जंदी ऐ। कुतै ना कुतै, कुतै ना कुतै कसूरवार जेह्ड़ा ऐ, ओह् इंसान ऐ। इंसान गी सोचना पौग, अस कोह्के पासै जा करने आं। एह् विरसा, एह् विरासत, एह् कुदरत असेंगी मिली दी ऐ, और अस औने आह्ली पीढ़ी गी केह् देआ करने आं, एह्दे उप्पर अपनी नजरअंदाजी जेह्ड़ी ऐ, ओह् सभनीं करनी लोड़चदी ऐ। और ज्यादा थमां ज्यादा, जि'यां कि इक नौजवान ने आखेआ ऐ कि रुक्ख बूह्टे लाना साढ़ा इक परम कर्तव्य ऐ, असें लाने चाहिदे न। और अपने घरै दे बिच जिसलै बी अस कोई बी ऐसा महोत्सव घरै दे बिच मनाने आं, अस कुसै दा जन्मदिन, बरसगंढ गै मनाने आं, ते साढ़ा लक्ष्य होना चाहिदा कि अस द'ऊं चार बूह्टे जरूर लाचै, जेह्ड़े कि यादगार रौह्न कि उस बरसगंढी गी लाए दा एह् बूह्टा ऐ, उस बरसगंढी गी लाए दा एह् बूह्टा ऐ। ते सोचो तुस कि अगर घरै दे पंज सदस्य न, ते हर बरसगंढी दे उप्पर द'ऊं बूह्टे लान, तां साल्लै दे बिच किन्ने बूह्टे जेह्ड़े न, ओह् साढ़े त्यार होई सकदे न। इक अद्भुत मौसम, अद्भुत वातावरण जेह्ड़ा ऐ, अस बनाई सकने आं औने आह्ली पीढ़ी दे लेई, अद्भुत जेह्ड़ा ऐ। हून गल्ल करचै तां अज्ज बी थुआढ़ा बचपन ऐ, तुस लिखदे ओ, बचपन दा एह्दे कोला पैह्ले जेह्ड़ा कि किस तरीके दा बचपन तुसें खेढे दा ऐ, किस तरीके दियां दौड़ां, किस तरीके दियां खेढां जेह्ड़ियां न, ओह् तुं'दे बचपन दे बिच रेहियां, ओह् तुस जरूर सांझियां करो साढ़े दर्शकें कन्नै। बचपन ते खैर इन्ना कोई आखां में कि बड़ा ज्यादा कोई इंटरस्टेड रेहा ऐ ते ओह् नेईं ऐ, की कि इक व्यक्तित्व होंदा ना इंसान दा। जी। मेरा व्यक्तित्व थोह्ड़ा जेहा अलग ऐ। जी। में बाकियें थमां अगर तुस मिगी दिखगे ते में थोह्ड़ा जेहा अलग ऐ। ते केईं बारी मेरे माता होर बैठी दियां अग्गें ते मेरे पिता होर मिगी आखी छुड़दे न कि तूं इक्कल सोखी ऐ। मतलब इक्कल सोखी इस सेंस कि में अपने आप च मस्त रौह्ना। मिगी लगदा कि जेह्ड़ा अजकल, में बड़ी स्ट्रेट फारवर्ड इक गल्ल करगा कि अज्ज दा जमाना थोह्ड़ा जेहा फेक ऐ ते अपने आप गी ओह्दे बिच इन्वेस्ट करने कोला कशा बेहतर ऐ कि अस एह् नेही चीजां करचै, अस लिखचै। अस बिना मतलब दे कम्म बिच अपने आप गी इन्वेस्ट करने शा, मतलब एह् बेहतर ऐ कि अस ऐसे कम्म करचै जिस कम्म कन्नै साढ़े समाज गी किश भला होआ दा ऐ, जी। साढ़े परिवार दा किश भला होआ करदा ऐ। ते बचपन बिच एह्, हां, बचपन च बड़ा ठीक ठाक बचपन रेहा। फिर बचपन बिच किश हादसे घटी गे, जेह्दी बजह कन्नै बचपन थोह्ड़ा जेहा खराब होई गेआ। किश माह्नू घरै दे चली गे, भगवान कोल चली गे, ओह्दी बजह कन्नै थोह्ड़ा जेहा बचपन जेह्का ऐ ओह् थोह्ड़ा जेहा अग्गें पिच्छें डामाडोल होई गेआ। जी। ते बाकी बचपन ठीक रेहा, अच्छे भरे पूरे परिवार दे बिच अ'ऊं आना। खेढां कनेहियां हियां बचपन दियां? जरूर तुस ओह्दे उप्पर बी सनाओ कि ओह्दे उप्पर गै आधारित साढ़ा अगला सवाल होना ऐ। खेढां में ज्यादातर जेह्ड़ी इंडोर गेम्स में ज्यादा खेलदा हा। जी। बाकी में फिटनेस उप्पर ज्यादा रक्खना होन्ना। जी। ते में योगा करदा हा, अज्ज बी करना होन्ना ऐ। क्या बात है। मिगी रनिंग दा बड़ा शौक ऐ ते में रनिंग करना होन्ना। में जाइयै, चाहे मिगी हून जि'यां अज्ज ते खैर लेट होई दे, जी। ते केईं बार मिगी 9 बजे जंदे, में 9 बजे जन्ना होन्ना, 10 बजे जन्ना, में अपनी रनिंग दा जेह्का मेरा इक ओह् ऐ, ओह् में कंप्लीट करना होन्ना। इक पैशन ऐ। हां, ते एथलीट ते नेईं अपने आप गी अ'ऊं आखदा, लेकिन एह् ऐ कि फिटनेस ताईं मिगी एह् ऐ कि नेईं, थोह्ड़ी जेही एक्सरसाइज हर इंसान ने करनी चाहिदी, हर माह्नू ने करनी चाहिदी। जेह्ड़ी एक्सरसाइज ऐ, रनिंग ऐ, किश बी, अपने स्विमिंग ऐ, रनिंग ऐ, कुछ बी ऐ, जो तुसें गी कोई स्पोर्ट अच्छा लगदा ऐ, ओह् करो। ते में बी करदा हा ते में योगा बगैरा बिच गै ज्यादा अपने आप गी इन्वेस्ट करदा हा। क्या बात है, बड़ा बेहतरीन। योगा, आखदे न कि करो योग ते रवो नरोग। हून पिच्छे, कल असें केह् आखदे, 21 गी असें जेह्ड़ा ऐ ओह् विश्व योगा ध्याड़ा जेह्ड़ा ऐ ओह् बी मनाया और पूरे विश्व ने योग कीता, योग दे कन्नै अपने आप गी जोड़ेआ और अद्भुत तरीके दे कन्नै सनेहा जेह्ड़ा ऐ नौजवान बी देआ करदा ऐ कि में योगा करना ऐ, गार्डनिंग करना ऐ, इंडोर गेम्स जेह्ड़ियां खेढां न उ'नें बी खेढना ऐ, रनिंग करने दे उप्पर बड़ा बड्डा कि दौड़ जेह्ड़ी ऐ ओह् लाइयै में अपने आप गी स्वस्थ रक्खना जां इस अपने स्वास्थ गी इक बेहतरीन बनाने दा जेह्ड़ा ऐ निरंतर इक प्रयास जेह्ड़ा ऐ करना ऐ। लेकिन जानू जी, गल्ल करचै ते अज्ज दा बचपन कुतै ना कुतै ध्वस्त होई गेआ। अज्ज बचपन जेह्ड़ा ऐ ओह् महदूद होई गेआ इक कमरे तक्कर दा। तुस दिक्खा करदे ओ, अज्ज बच्चें गी ओह् बचपन नेईं थ्होआ करदा। उ'नें बच्चें गी डोगरी दा कुत्थै ज्ञान मिलना, जि'नें बच्चें गी अपना गै ज्ञान नेईं मिला करदा, जेह्ड़े बच्चे अपने आप गी गै नेईं समझी पा करदे हैन, एनालाइज करी पा करदे हैन। अज्ज अस बच्चें गी बचपन नेईं देआ करने आं, बच्चे इक कमरे तक्कर दा बंद होआ करदे न। अज्ज बच्चें गी अस उपकरण देआ करने आं, तुस दिक्खा करदे ओ। जरूरी बी ऐ, समें दी दौड़ दे बिच उपकरण जरूरी बी हैन, लेकिन ओह्दा एडिक्शन भैड़ी ऐ। अज्ज सारें कोला बड्डा नुकसान होआ करदा ऐ एह्दा। और अस दिखचै ते अज्ज बच्चें दा सौना, बौह्ना, खाना, पीना, रौह्ना जेह्ड़ा ऐ, सब मोबाइल दे कन्नै होई गेआ। जेह्दे कन्नै केह् होआ दा कि बच्चें गी इक मानसिक तनाव बधा करदा। तुस बी दिक्खा करदे, तुस इक नौजवान ओ, कि इक मानसिक तनाव बधा करदा ऐ और शारीरिक कमजोरी जेह्ड़ी ऐ, ओह् इक बधदी जा करदी ऐ। फिजिकल खेढां, दौड़ां, जि'यां तुस आखदे कि में रनिंग करना ऐ, एह् इं'दा बी अभाव होंदा जा करदा बच्चें दे बिच कोला दा, क्योंकि ओह् मोबाइल थमां दा बाह्र गै निं निकली पा करदे हैन। केह् आखना चाह्गे नौजवानें गी, केह् सनेहा देना चाह्गे? दिक्खो, एह्दे बिच में जो इक बड़ा ज़्यादा, मतलब कि माएं दा कसूर आखना ऐ कि माएं दा जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा ज़्यादा कसूर ऐ एह्दे बिच। कसूर आखी सकदे ओ जां फिर एह् कि माएं दे कंट्रोल बिच हर चीज़ होंदी ऐ, की कि असेंगी अपनी माएं दा अज्ज बी डर ऐ। जी। साढ़ी मावां उस बेल्लै मतलब मार बी पौंदी ही असेंगी। जी। ते अज्ज कुतै ना कुतै ओह् चीज़ घटी गेदी ऐ। जी। अज्ज मावां एह् सोचदियां न कि अस बच्चे गी मारगे ते एह् चीज़, बच्चे खराब होई जंदे। लेकिन में एह् चीज़ सनाई ओड़ां कि मारना जरूरी निं ऐ, लेकिन एह् कंट्रोल बी होंदा। अज्ज तुस दिखगे कि जेह्ड़ी इक निक्के निक्के बच्चे न, उं'दी मावें गलत आदतां पाई दियां कि ये रोटी जो है वो खाना देख कर ही खाता है। जी। ये पढ़ाई जो है वो खाना देख कर ही करता है। अगर इसको हम फोन नहीं देंगे तो ये पढ़ाई या खाना नहीं खाएगा। तो एह् चीज़ इक बड़ा नैरेटिव गलत माएं अपने दिमाग बिच ब्हाली लेआ कि अस निं गै पढ़े, तुस निं गै पढ़े, ओल्लै केह्ड़े फोन होंदे हे? जी। असेंगी एह् फोन बी कालेज बिच आइयै थ्होआ हा। जी। मेरे पिता होरें मिगी 11वीं बिच इक फोन लेई दित्ता हा। में अज्ज बी सनां तुसें गी, ओह् सैमसंग दा गैलेक्सी कोर फोन हा। ते ओह्दा केह् हा कि 7 बजे तक्कर ओह् फोन मेरे कोल रौंह्दा, 7 बजे दे बाद मेरे पापा उस फोन गी जब्त करी लैंदे हे। क्या बात है। ओह् इक काइंड, ओह् अज्ज अस समझी सकने कि ओह् मेरे फादर ओह् फोन की लैंदे हे, की कि ओह् कुतै ना कुतै मेरे फादर जेह्के न, ओह् मेरे पर निगरानी रखदे हे कि एह् फोन दा कुतै मिसयूज ते निं करा दा ऐ। जी। ओह् चीज़। ते उ'ऐ चीज़ अज्जकल कुतै मां प्यो जेह्के न, ओह् भुल्ली चुके दे न। ते ओह् चीज़ मां प्यो ने अपने दिमाग बिच बठानी चाहिदी कि अपने बच्चें गी मता फोन दा एडिक्शन नेईं लाना। जी। फोन दी बजह कन्नै अज्ज तुस दिक्खो कि बच्चा गलत गलत संगत बिच पवा दा। ड्रग्स दी अगर अ'ऊं गल्ल करां, अज्ज इक बड़ा अहम इक मुद्दा ऐ। अस एह्दे पर बाद च चर्चा करगे, क्योंकि एह् सवाल ऐ। हां। तुस बाकी फोन दे उप्पर जेह्ड़ी गल्ल करो। जी। फोन दा इ'यै ऐ कि फोन दी एडिक्शन घट्ट लानी। जी। ते जिन्ना होई सकै फोन देओ। एह् निं ऐ, अज्जकल दी टैक्नोलॉजी अपने आप गी एडवांसमेंट करनी, टैक्नोलॉजी कन्नै चलना, लेकिन इक लिमिट रक्खो। तुस आपूं कन्नै बवो, तुस दिक्खो थुआढ़ा बच्चा फोन च केह् दिक्खा दा ऐ। जी। ठीक ऐ? ओह्दे बाद इक अपनी निगरानी रक्खो, एज अ पेरेंट अपनी ड्यूटी गी नभाओ ते फोन देओ। अज्जकल ते वैसे क्लासेस बगैरा बी फोन च गै होंदियां न, बच्चे वीडियो दिक्खनी पौंदी ऐ। ते बाकी में इ'यै गल्ल आखगा कि पेरेंट्स थोह्ड़ी स्ट्रिक्टनेस रक्खन। फिजिकल खेढां किन्नियां जरूरी न? हां, बहुत ज्यादा जरूरी न। अज्जकल फोन दी बजह कन्नै केह् ऐ कि बच्चा इक कमरे जोड़ा गै होई दा। बिल्कुल। कमरे शा बाहर ओह् निकलदा गै निं ऐ। जी। उसी तुस 24 घैंटे दे बिच फोन देई छोड़ो, नैट ऑन करी छोड़ो, ते ओह् बच्चा बाहर निं निकलदा। ते एह्दी बजह कन्नै तुस दिखगे कि मोटापा बच्चें दे बिच बधदा जा दा, बच्चें दी आईसाइट कमजोर होंदी जा दी, ठीक ऐ, बच्चे दे फिजिकल जेह्ड़े हैल्थ इशूज न, ओह् आंदे जा दे। ते कुतै ना कुतै बच्चें गी अज्जकल योगा क्लासेस चली पेदियां न, ओह्दे बिच शामिल करो। अज्जकल स्विमिंग क्लासेस चली पेदियां, ओह्दे बिच शामिल करो। आउटडोर गेम्स करवाओ, स्टेडियम बिच बच्चे गी 1 घैंटे ताईं लेइयै जाओ। जी। कोई बी गेम ऐ, वालीबाल ऐ, कोई बी फुटबाल ऐ, क्रिकेट ऐ, किन्नी सारी गेमां न, टेबल टेनिस ऐ जां टेनिस ऐ जां फिर बैडमिंटन ऐ, कोई ना कोई खेल करवाओ ताकि बच्चा फिट रवै। क्या बात है, अद्भुत, अद्भुत। किन्ना विस्तार दे कन्नै, उदाहरण दे कन्नै सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् जानू जी ने दित्ता। और खासे तौर दे उप्पर मावें दी जिम्मेवारी गी सचेत कीता कि मावें, क्योंकि मां घर दे बिच इक बेहतरीन अपनी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ, ओह् नभांदी ऐ और हमेशा इक बेहतरीन ज्ञान अपने, आखदे न कि औलाद गी दिंदी ऐ, अपने बच्चे गी दिंदी ऐ। एह् मोबाइल कुतै ना कुतै इक गलत स्वरूप अपना बनाई चुके दा ऐ। एह्दी जरूरत बी ऐ, लेकिन अस एह्दी जरूरत थमां दा बाहर एह्दा जेह्ड़ा ऐ ना, दुरुपयोग करा करने आं। अपने बच्चे गी एह्दा सदुपयोग सिखाओ। बड़ा बेहतरीन आखेआ जानू जी ने कि इक समां निर्धारित करो कि किन्ना चिर मोबाइल देना ऐ और सदुपयोग दे लेई बच्चा अपना कंसैप्ट क्लियर करै ओह्दे उप्पर, अपना सिलेबस क्लियर करै ओह्दे उप्परा दा। लेकिन ओह्दा मिसयूज होग, सोना, बौह्ना, खाना, पीना सब मोबाइल दे उप्पर होई जाग, तां मानसिक तनाव दे करी बच्चे दा भविष्य जेह्ड़ा ऐ ना, ओह् अंधकारमय होई जंदा ऐ। फिजिकल खेढें आह्ले पासै, जिंदे कन्नै कि शारीरिक इक तंदरुस्ती बच्चे दे अंदर आंदी ऐ, मानसिक तनाव जेह्ड़ा ऐ ओह् खत्म होंदा ऐ, उंदे लेई किन्नी बड्डी मिसाल दित्ती ऐ कि अपने बच्चें गी सखाओ, ओह्दे आह्ले पासै जागरूक करो। दिनें दे बिच हर दिन बच्चे गी इक मशक्कत, परिश्रम आह्ले पासै गी लाओ, ताकि बच्चा थुआढ़ा तंदरुस्त होग, तां गै ओह् इक देश हित दे बिच इक अपना बड्डा सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् देई सकदा ऐ। अपना मान सम्मान, अपने परिवार दा मान सम्मान, अपने देश दा मान सम्मान जेह्ड़ा ऐ उसी बधाई सकदा ऐ। अद्भुत सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जानू जी तुसें दित्ता ऐ। किश होर कमेंट में तुसेंगी सनाना चाहगा, क्योंकि बिच बिच कमेंट जेह्ड़े आवा दे न ओह् तुसेंगी सनाना बड़े लाजमी न, क्योंकि तुंदे गै चाह्ने आह्ले लोक न। अगर उंदे नांऽ अस तुसेंगी नेईं सनाचै ते कुतै ना कुतै जेह्ड़ा ऐ, आखदे ना कि बेन्यायी जेह्ड़ी होई जंदी ऐ, इनजस्टिस होंदा ऐ। ते हून डाक्टर मुश्ताक अहमद वानी साहब, प्रोफेसर डॉक्टर मुश्ताक अहमद बानी साहब साढ़े ग्रुप दे मजबूत मैंबर न और इक प्रसिद्ध समाज सेवक न और तुं'दा स्वागत करा करदे न। केईं कताबां, मैं समझी सकना कि इसलै 60-70 दे करीब करीब कताबां जेह्ड़ियां न, एह् लिखियै और डुग्गर प्रदेश ते भारत वर्ष गी समर्पित करी चुके दे न। लिखा करदे न संदीप खजूरिया sir, "You are a great lover of Dogri language and literature. I see your program with interest and a proper time." और तुं'दा स्वागत करा करदे न कि मैं इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ ना, चाहे जित्थै बी होवां, प्रॉपर टाइम दे उप्पर दिक्खना ऐ और इस कार्यक्रम दा इक बड़ा बड्डा फैन ऐ मैं। डॉक्टर मुश्ताक अहमद वानी साहब लिखा करदे न। मैं वानी साहब दा बी धन्नवादी, मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। भोली गुप्ता जी, मेरी भैन भोली गुप्ता जी, मां बोली डोगरी दियां सेविका और मां सरस्वती इस धी दे जेह्ड़े न कंठ दे विच विराजमान ऐ। बहुत अच्छे सिंगर। और डुग्गर प्रदेश दे विच अपनी आवाज दे राहें केई भजन जेह्ड़े न ओह् मां बोली डोगरी दे चरणें दे विच समर्पित करी चुकी दियां न, लिखा करदियां न। बहुत बहुत मुबारक संदीप भैया जी। जानू भैया, माता रानी आपको हर खुशी प्रदान करे। जय डुग्गर, जय मां डोगरा, जय मां बोली डोगरी। तुं'दा स्वागत करा करदियां न भोली गुप्ता जी। मैं भोली गुप्ता जी दा बी मता मता स्वागत करना। शिव अगस्थम जी लिखा करदे न, "Excellent performance, very active young boy, proud for Dogra culture." एह् शिव साहब लिखा करदे न। मैं शिव साहब दा बी मता मता स्वागत, मता मता जेह्ड़ा ऐ स्वागत करना। मोहम्मद मुश्ताक साहब, "सर, आपका प्रोग्राम बहुत अच्छा लगता है।" मोहम्मद मुश्ताक साहब जेह्ड़ा ऐ ओह् कमेंट करा करदे न, मैं उं'दा बी स्वागत करना। कोमल डोगरा जी, कोमल डोगरा जी, एह् बी डुग्गर दी धी, प्रसिद्ध डोगरी गायिका न और मां बोली डोगरी दे केईं भजन, केईं गीत जेह्ड़े न, इ'नें डुग्गर प्रदेश गी देइयै मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ उसी बुलंद कीते दा ऐ। लिखा करदियां न, "भाई साहब, बहुत बहुत मुबारक जी आपको और thank you sir, आप सभी कलाकारों की पहचान बनाने में सहयोग कर रहे हैं।" मैं आखगा कि पहचान दे मोहताज निं हैन एह् और तुस लोक जेह्ड़े कि मां बोली डोगरी दे लेई कम्म करा करदे ओ। तुं'दी पहचान मां बोली डोगरी ऐ, जेह्दे लेई तुस निरंतर प्रयासरत ओ। सल्यूट करदा ऐ कोमल डोगरा जी, भोली गुप्ता जी और हर इक जेह्ड़े कि मां बोली डोगरी दे लेई निरंतर प्रयास करा करदे न, उं'दे जज्बे गी जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप। भोली गुप्ता जी लिखा करदियां न, "संदीप भैया जी, आज जानू भैया को आपके पास देखकर बहुत खुशी हुई।" एह् भोली गुप्ता जी लिखा करदियां न। सुहानी विशाल कटोच, प्रसिद्ध उधमपुर दियां समाज सेविका और पेशे थमां दा वकील न और इक प्रसिद्ध समाज सेविका मेरी भैन सुहानी विशाल कटोच जी नारी सशक्तिकरण दे लेई अपनी इक विशेष और बड़ी मजबूत जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ उसी नभा करदियां न, लिखा करदियां न। बहुत बढ़िया, तुं'दा स्वागत करा करदियां न। मैं एडवोकेट सुहानी विशाल कटोच जी दा मता मता धन्नवादी, मता मता स्वागत करना। संतोष कुमारी जी, उधमपुर दियां प्रसिद्ध समाज सेविका और मां देविका दी हत्थी साफ सफाई करदियां न निरंतर। मां देविका जेह्ड़ी कि सारें दी आराध्या ऐ, ओह्दी हत्थी साफ सफाई करियै इक बड़ी बड्डी समाज सेवा करा करदियां, लिखा करदियां न। "नमस्कार, जय माता दी। आज के आए हुए मेहमान छोटे भाई को मेरा नमस्कार।" तुं'दा स्वागत करा करदियां न। मैं संतोष कुमारी जी दा बी मता मता स्वागत करना। मोहम्मद मुश्ताक साहब, "सर, नाइस, एनवाईसी एम्प्लॉयज इशू पर भी बात किया करो।" मैं जरूर, जिसलै तुं'दा कमेंट औंदा ऐ, ओह्दे कोला पैह्ले बी असेंगी माड़ा हारा अगर चेता आई जा ते अस सारे ऐसे एम्प्लॉय जेह्ड़े कि अपना पूरा समां जेह्ड़ा ऐ ओह् समाज गी देआ करदे न। मैं जेह्ड़ी ऐ सरकार दे अग्गें एह् जरूर अपील करगा कि एनवाईसीज जेह्ड़े न उं'दे बारे च जरूर सोचेआ जा, उं'दी इक परमानेंट पालिसी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी जरूर दित्ती जा, क्योंकि उं'दा एह् जस्टिस बनदा ऐ, उं'दा एह् हक बनदा ऐ। ओह् लोक अपने आप गी समर्पित कीते दा समाज दे लेई, अपने आप गी जेह्ड़ा ऐ कि अज्ज निरंतर अपने कार्य गी जेह्ड़ा ऐ ओह् बड़ी शिद्दत और ईमानदारी दे कन्नै करा करदे न, उ'नेंगी उं'दा हक मिलना चाहिदा। अस अपील और प्रार्थना जेह्ड़ी ऐ ओह् सरकार दे अग्गें करने आं। मोहम्मद मुश्ताक जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। सुषमा राजपूत जी, जय श्री राम लिखा करदियां न। जोगिंदर बंदराल साहब, गॉड ब्लेस यू बेटा लिखा करदे न। संजीव कुमार साहब, जय माता दी भैया जी, कैरी ऑन लिखा करदे न। ओह्दे कन्नै गै बड़े सारे कमेंट जिंदे नेईं पढ़ी सकेआ, माफी चाहगा हत्थ बन्नियै, क्योंकि हून समां इजाजत नेईं देआ करदा ऐ। शाकिता खजूरिया जी, "Go boy, you deserve it" लिखा करदियां न। मता मता स्वागत ऐ शाकिता जी दा बी। पुरुषोत्तम गुप्ता साहब, पुरुषोत्तम गुप्ता साहब, संदीप खजूरिया जी, आप और इस जेके डोगरा आर्टिस्ट प्रमोशन ग्रुप में आए हुए मेहमान को दिल से सैल्यूट। और मैम जी ने बताया कि हमारे बच्चे हिंदी और इंग्लिश बोलना पसंद करते हैं, लेकिन उनको डोगरी में नहीं आती। अक्सर दिखदे रौह्ने आं। बहुत बड्डा कमेंट लिखे दा और लिखा करदे न कि डोगरी बच्चें गी औनी चाहिदी ऐ। बड़ा अच्छा जेह्ड़ा ऐ ओह् सनेहा दित्ता ऐ नौजवान ने। मैं पुरुषोत्तम गुप्ता जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। बेहतरीन कमेंट जेह्ड़े न, अद्भुत कमेंट आए दे न, जिंदे नेईं पढ़ी सकेआ, हत्थ बन्नियै माफी चाहगा। हून कुछ सवाल जेह्ड़े न जानू जी तुंदे कन्नै होर करने न, क्योंकि समां जेह्ड़ा ऐ 1 घैंटे थमां दा उप्पर होई गेआ ऐ, ते ओह्दे बाद असें अपने सारे दर्शकें कोला इजाजत लैनी ऐ। ओह्दे बिच पैह्ला सवाल कि मोबाइल दे नुकसान सिर्फ मानसिक तनाव गै नेईं ऐ, रिश्तें दी मर्यादा गी ध्वस्त करने दे बिच बी इक बड़ी बड्डी भूमिका जेह्ड़ी ऐ ना, ओह् अज्ज मोबाइल नभा करदा ऐ। तुस दिक्खा करदे ओ कि अज्ज सोशल अकाउंट दी गल्ल करचै अस, हर इक दे अपने अपने बक्ख बक्ख प्लेटफार्म्स न सोशल साइट्स दे उप्पर, जित्थै कि हर बच्चा, हर नौजवान, हर इक सोशल अकाउंट्स दे कन्नै जुड़े दा सदस्य आखदा ऐ कि मेरा अज्ज फालोअर 10,000 ऐ, मेरा 5000, मेरा 50,000, मेरा 1 लक्ख ऐ। लेकिन सच्चे रिश्ते जिंदे कन्नै कि परिवार दी परिभाशा बनदी ऐ, जानू जी तुस बी दिखदे ओ, सच्चे रिश्ते जिंदे कन्नै परिवार दी परिभाशा बनदी ऐ, उ'नें रिश्तें दा ज्ञान अज्ज नौजवानें गी नेईं रेह्दा। पैसे दी दौड़ लग्गी दी ऐ, हर इक बंदा कारोबार करा करदा ऐ, कोई बिजनेस करा करदा ऐ, कोई नौकरी करा करदा ऐ। उस दौड़ दे बिच अस अपने बच्चें गी उस ज्ञान कोला दा अनभिज्ञ रक्खा करने आं, क्योंकि अस अपने बच्चें गी समां निं देआ करने आं, उपकरण देआ करने आं। अज्ज बच्चें गी एह् निं पता मेरे चाचा चाची, ताया ताई, मामा मामी, बुआ फुफ्फड़, मासी मसेइया कौन न। सब अंकल ते आंटी। केह् आखना चाहगे एह्दे बारे च? एह्दे बिच इक गल्ल एह् ऐ कि परिवार दा बड़ा ज्यादा रोल होंदा ऐ। जी। कि अज्ज दिक्खने आं अस कि कि'यां वैस्टर्न सिविलाइजेशन दी अगर अ'ऊं गल्ल करां, जी। में आपूं एडमायर करना वैस्टर्न सिविलाइजेशन गी बहुत ज्यादा, ते जी। में आपें बी वैस्टर्न सिविलाइजेशन च बड़ी सारी चीजां सिक्खना होन्ना, क्योंकि कुछ जो अच्छी चीज है ना, ओह् किसे बी सिविलाइजेशन बिच ऐ, जी। ओह् किसे बी भाशा बिच ऐ, ओह् किसे बी इलाके दी ऐ, ओह् सिक्खो। लेकिन ओह्दा एह् मतलब निं ऐ कि तुस अपनी सिविलाइजेशन गी थुआढ़े दमाकै बिच ओह् बिसरी जा। जी। पैह्ले अपनी सिविलाइजेशन गी सांभो, पैह्ले अपनी संस्कृति गी सांभो, ओह्दे बाद जेह्ड़ी बगानी संस्कृति ऐ उसी अपनाओ। क्या बात है। अगर में गल्ल करां इस चीज दी कि रिश्ते नाते, ते अगर अस अंग्रेजी दिखगे, वैस्टर्न सिविलाइजेशन दिखगे, ते उत्थै कोई बी चाचे, ताए, मामे, बुआइया, जेह्के साढ़े डुग्गर दे बिच अस इ'यां गलाने होन्ने, जी। एह्दा कोई म्हत्तव निं ऐ। उत्थै सारे अंकल न ते सारियां आंटियां न, हां जी। आंट्स ते अंकल, बिल्कुल। ठीक ऐ? ते ओह् अगर मासी बी आग ते उसी बी आंट आखना, चाची आग ते उसी बी उ'नें आंट आखना। लेकिन नेईं, साढ़े भारत वर्ष च, साढ़े डुग्गर दे बिच एह् संस्कृति ऐ कि असेंगी सेही ऐ कि साढ़ी चाची कौन ऐ, साढ़ी मासी कौन ऐ, साढ़ी बुआ कौन ऐ, ते सारें दा अपना अपना एहतराम ऐ, सारें दी अपनी अपनी इज्जत ऐ। ते इस चीज दे बिच मां प्यो ने इक अहम भूमिका नभानी पौनी ऐ। अज्जकल अस दिक्खने आं कि कि'यां मां प्यो बच्चें गी लेइयै बाह्र पढ़ाने लेई जंदे न, जी। शैह्रें बिच लेई जंदे न। जी। ते उत्थों केह् होंदा ऐ कि बच्चें गी पिच्छों दा पूरा शरीक शरूक गै भुल्ली जंदे न। बिल्कुल। उ'नेंगी एह् बी मता भाईचारा जेह्ड़ा सारा भाईचारा मुक्की जंदा ऐ। जी। उ'नेंगी एह् बी निं पता ऐ कि सक्के चाचे केह्ड़े न ते बगाने केह्ड़े न। जी। उ'नेंगी पता गै निं लगदी कि ओह् पूरी उमर गै उ'नें बाह्र कट्टी दी होंदी ऐ। जी, जी। ते एह्दे बिच मां प्यो दा रोल ऐ कि जरूर लेओ अपने बच्चें गी बाह्र पढ़ाने दी गल्ला, लेकिन उ'नेंगी बिच चक्कर लोआई लोआइयै अपनी संस्कृति, अपना थाह्र जित्थै तुस बशिंदे ओ, अपना इलाका, अपने पूर्वज, सारें दे कन्नै उं'दी, मतलब कि, जेह्ड़ी पछान ऐ, ओह् बनाई रक्खो। ऐसा नेईं होऐ कि थुआढ़ा बच्चा अगड़ा गै बधी जाए ते पिच्छुआं जड़ां गै खत्म होई जान। क्या बात है, अद्भुत। किन्ना उदाहरण दे कन्नै गर्व होना चाहिदा ऐसे नौजवान दे उप्पर, जेह्दे इन्ने जेह्ड़े न भाव इन्ने उच्चे न, इन्ने सुच्चे भाव न कि अपने रिश्तें दा म्हत्तव जेह्ड़ा ऐ, ओह् बच्चें गी जरूर सनाना चाहिदा। इ'नें रिश्तें दे कन्नै गै ते परिभाशा ऐ परिवार दी। इ'नें रिश्तें दे कन्नै गै ते इक दूए दे कन्नै सुख दुख सांझा करने दा इक जज्बा जागदा ऐ। अज्ज सोशल अकाउंट्स दे फालोअर ते असेंगी पंछान निं ऐ, ओह् सिर्फ सोशल अकाउंट तक गै महदूद न। लेकिन एह् परिवार ऐ, इत्थै अगर आंटी ते अंकल दी परिभाशा होई तां फिर रिश्ते दा म्हत्तव निं बच्चें दे अंदर रौह्ना ऐ। एह् बच्चें गी सखाना बड़ा लाजमी ऐ। अद्भुत आखेआ ऐ जानू बंदराल जी ने। जानू जी, हून जेह्ड़ा सवाल तुं'दे कन्नै अस अगला करन लगे आं, ओह् संस्कृति दे उप्पर। लेकिन ओह्दे थमां पैह्ले अस कोई कविता तुस अगर साढ़े दर्शकें गी सनाओ, क्योंकि मता चिर होई गेआ, कोई कविता जेह्ड़ी ऐ ओह् नेईं तुसें सनाई ऐ। हून में चाहगा कि कोई कविता तुस साढ़े दर्शकें गी तौले तौले सनाओ, ओह्दे बाद अस तुं'दे कन्नै संस्कृति दे उप्पर आधारित सवाल करगे। हून अस दिक्खने आं कि साढ़े पिच्छे भारत ते पाकिस्तान दा युद्ध होआ ऐ। जी। ते ओह्दे बिच साढ़े डुग्गर ने बड़ा किश दिक्खेआ ऐ। बिल्कुल। ते कुतै ना कुतै साढ़े डुग्गर दी आवाज बड़ी बिसरी गेई ऐ, जी। इन्नी सुनी नेईं गेई। जी। ते ओह्दे पर में इक कविता लिखी ऐ, ते बड़ी चित्तै कन्नै कविता लिखी कि धुखै दा चित्त हा उस बेल्लै साढ़ा, जी। सारें दा डुग्गर दा, जी, जी। पूरे जम्मू रीजन दी अगर अ'ऊं गल्ल करां, ते ओह्दे पर में कविता लिखी ते केह् लिखेआ हा कि मेरे डुग्गर दे माह्नुएं दा सनेहा लेई जाएओ, इ'नें तख्तें सियासतें गी जाइयै गलाएओ। आए हाय हाय, क्या बात है। उसने गलाया। इक सैकंड, मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि बड़े धीरज और गंभीरता दे कन्नै इस कविता गी जरूर सुनेओ, अद्भुत कविता है जी। मेरे डुग्गर दे माह्नुएं दा सनेहा लेई जाएओ, इ'नें तख्तें सियासतें गी जाइयै गलाएओ। कुसने गलाया, इत्थै माह्नू बख्शोए, इत्थै कंधां ढट्ठियां, घर बाह्र फकोए। इस थम्होए दे बुआल गी कुतै छेड़ी निं जाएओ, मेरे बिसरे दे जाले गी घमघेरी निं जाएओ। तुसें मुल्ख मखौल म्हारे लोकें दा डुआया, इं'दा करलांदा शलैपा मिगी मेद निं बाह्र आया। डुग्गर दी बाज ते मती उच्ची गै थी, झज्जर चनार आखदे सियासत ही मती। फ्ही एह् रोना करलाना कि'यां बिसरी गेआ? जिंदू बगै दा लहू कुत्थै सुक्की गेआ? एह् बाका डुआंदे जेह्के झूठे झूठे, इ'नेंगी पुच्छो हां भला, कुसने सुट्टे डोगरे पुट्ठे? फिरी घिरी उ'ऐ ध्याड़ परतोई, मिगी लब्भेआ निं कोई, आखदे बाज मती दूर गेई। केह् डुग्गर देस गै बक्खी सुट्टने ओड़ेआ हा? भले मानस गलांदे, उत्थै किश होआ गै नहा। रमानै कन्नै गलाओ, इक गल्ल पुच्छी जां। एह् धियें होआ ते तुसें गी किश पता निं लग्गेआ। इक चूह्का बेही के डुग्गर अत्थरू छलका। इक चूह्का बेही के डुग्गर अत्थरू छलका। कि डुग्गर दी बारी कुसै गी किश पता निं लग्गेआ। क्या बात। इक चूह्का बेही के एह् डुग्गर अत्थरू छलका। कि डुग्गर दी बारी गै कुसै गी किश पता निं लग्गेआ। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। एह् डुग्गर, डुग्गर इक जज्बा ऐ, डुग्गर इक सोच ऐ, डुग्गर इक स्तंभ ऐ, डुग्गर इक ताज ऐ, डुग्गर इक ताज ऐ। और ऐसे ऐसे नौजवान जेह्ड़े न, एह् डुग्गर दा स्वाभिमान न, एह् डुग्गर दी बुलंद आवाज न। अद्भुत कविता ऐ तुंदी। तुंदी कविता दा भाव, तुंदी कविता दा अक्खर अक्खर जेह्ड़ा ऐ ना, ओह् रोंगटे गी जेह्ड़ा ऐ ना, ओह् आखदे कि झंझोड़ियै रक्खी करदा ऐ। और बड़े धीरज दे कन्नै सुनने आह्ली एह् कविता ही। मैं बड़ा अभिभूत होया तुंदी इस कविता गी सुनियै। ते हून अस संस्कृति दे उप्पर गल्ल करचै तां संस्कृति साढ़ा विरसा, साढ़ी विरासत, जेह्ड़ी कि साढ़े बजुर्गें थमां दा असेंगी थ्होई दी ऐ। लेकिन जानू जी, तुस कुतै दिक्खा करदे ओ कि ओह् संस्कृति थमां दा बी अस जेह्ड़े ऐ ना, छुड़कदे जा करने आं। अज्ज किश त्यहार जेह्ड़े न, बड़े साढ़े लाजमी त्यहार, बड्डे त्यहारें दा ते नौजवानें गी पता ऐ, लेकिन किश ऐसे त्यहार हैन, अस चाहगे कि उं'दे पर बी कोई कविता जेह्ड़ी ऐ जरूर बनाई जा थुआढ़ी, क्योंकि इक क्रांतिबद्ध तरीके दे कन्नै कविता होंदी ऐ कि बड्डे त्यहार होली, लोह्ड़ी, देआली, जेह्ड़ी रक्खड़ी, इ'नें त्यहारें दा ते नौजवानें गी पता ऐ, लेकिन किश त्यहार साढ़े डुग्गर दे ऐसे त्यहार जेह्ड़ियां कि अज्ज बी साढ़ियां मावां घरें दे बिच मना करदियां न, लेकिन नौजवानें गी उं'दा ज्ञान नेईं रेहा। अज्ज अस गल्ल करचै तां बच्छ दुआ होऐ, दरुबड़ी होऐ, जां अज्ज रुट्ट राड़े, ऐसे त्यहार जेह्ड़े न, एह् कुतै ना कुतै विलुप्त होआ करदे न, क्योंकि घरै दे बिच मनाए जा करदे न, लेकिन बच्चें गी, नौजवानें गी उं'दे आह्ले पासै कोई हिरख नेईं रेहा, कोई ज्ञान ज्ञानी उ'नेंगी दित्ता। केह् आखना चाह्गे इं'दे बारे च? जि'यां कि मैं तुं'दी इक कविता सुनी, तुसें धमदेह्, धमदेह् जेह्ड़ा कि इक ऐसा त्यहार साढ़े डुग्गर दा कि धियें गी जाइयै ते उपहार दित्ते जंदे न। गर्मियें दे मौके दे उप्पर औने आह्ला एह् त्यहार, जेह्दे बिच कि धियें भैनें दे घर जाइयै उपहार स्वरूप जेह्ड़े न भ्राऽ लेइयै जंदे न। ऐसा ऐसा हिरख जागदा ऐ इ'नें त्यहारें दे कन्नै, लेकिन अगर एह् विलुप्त होई जाङन, केह् आखगे इं'दे बारे च तुस? सारें कशा पैह्लें ते में इ'यै गल्ल आखना चाह्न्नां कि हर इक चीज दा इक मतलब होंदा ऐ। जी। ते हर चीज दे बिच इक एहतराम ऐ, संस्कृति गी सांभना चाहिदा अपनी दा। जी। जेह्के साढ़े एह् डुग्गर दे जिन्ने बी त्यहार न, एह् सारे दे सारे बड़े ज्यादा खास न। जी। ते इ'नेंगी खास करियै गै रक्खना चाहिदा ऐ। ऐसा नेईं ऐ कि अस अगड़े बधा ने ते अस, हून तुस दिक्खो कि यूथ जेह्का ऐ ते होरले जेह्के फैस्टिवल न जां त्यहार न, उं'दी बक्खी मता ज्यादा होंदा जा दा ऐ, लेकिन कुतै ना कुतै अपने त्यहार गी भुलदा जा दा ऐ। जी। अपने डुग्गर दे जेह्के त्यहार न, हून अस गल्ल करने, तुसें गल्ल कीती जि'यां धमदेह् होई गे, जि'यां दुरबड़ियां होइयां, जां बच्छदुआ होई गेई, ते इं'दा म्हत्तव समझना चाहिदा। ते में अगर अपने इंस्टाग्राम पेज दी गल्ल करां, ते असें पेज इस्सै गल्ल ताईं शुरू कीता हा कि अस चाह्न्ने कि साढ़ी जिन्नी बी लैंग्वेज ऐ, साढ़ा जेह्का भाशा ऐ, साढ़ी जो ध्याड़ न, साढ़ी चीजां न, उं'दियां चलेरी साढ़ी इक साग ऐ, क्या बात। कुतै ना कुतै ओह् बिसरी चुकी दी ही, ओह्दे बारे च कुसै गी पता गै नेहा। ते इ'यां गै बड़ी सारी चीजां, साढ़े कसरोड़ ऐ, साढ़ी बड़ी सारी चीजां न, साढ़े तंदें केह् होंदे, साढ़े रुट्ट राड़े केह् होंदे, ते एह्दे बास्तै गै असें जो ऐ एह् पेज शुरू कीता हा इंस्टाग्राम दा, ते एह्दे ताईं गै अस कम्म करा ने न। ते तुसें गी अ'ऊं सनाना चाह्न्नां कि हून जि'यां तंदे गे न पिच्छे, ते चार लाइनां में लिखियां तंदे आस्तै, ते ओह् तुसें सनाना चाह्ङ कि एह् धर्म ध्याड़ अस तंदे गलाने, एह् धर्म ध्याड़ अस तंदे गलाने, मनसियै नाज मता पुन्न कमाने। इस ब'रे दे ध्याड़े अस ध्यान मनाने। जि'यां तुसें ध्यान दी गल्ल कीती, बिल्कुल, बिल्कुल। ते में सनाना चाह्न्नां कि साढ़े डुग्गर दे बिच धियें गी, कुड़ियें गी ध्यान आखेआ जंदा ऐ। जी, जी। ते उ'नेंगी बड़ा ज्यादा मन्नेआ जंदा ऐ ते पूजेआ जंदा ऐ। जी। कि इस ब'रे दे ध्याड़े अस ध्यान मनाने, ध्यानें दी हीखी अस हिरखै नै मकाने। क्या बात है, क्या बात है, अद्भुत। ध्यानें दी हीखी अस हिरखै नै मकाने, एह् धर्म ध्याड़ अस तंदें गलाने, अस पूजियै ब्राह्मण मता पुन्न कमाने। क्या बात, क्या बात है। में आखना कि सल्यूट ऐ तुं'दे जे नौजवान गी कि जेह्दे, किन्ने बारी में तुं'दी सिफत करां, मेरे कोल अक्खरें दी घाट पेई जंदी ऐ। ठीक ऐ, और तुं'दी बुलंदी जेह्ड़ी ऐ उन्नी होर उच्ची होई जंदी ऐ। बड़ा मजा आवा करदा ऐ, गर्व होआ करदा ऐ, मन ते इ'यै करा करदा ऐ कि सारी रात इ'यां गै गल्ल कत्थ जेह्ड़ी ऐ ओह् चलदी र'वै और इक बेहतरीन ज्ञान जेह्ड़ा ऐ तुं'दे राहें वितरित होंदा र'वै। लेकिन आखदे कि समां जेह्ड़ा ऐ ना, ओह्दा आदर करना गै सफलता दी कुंजी होंदा ऐ। हून दो त्रै सवाल गै तुं'दे कन्नै होर करने न ते ओह्दे बाद इजाजत लैनी ऐ। ओह्दे बिच पैह्ला सवाल जेह्ड़ा तुं'दे कन्नै करन लगे हे, तुसें बिच जिक्र कीता हा, लेकिन अस उस सवाल गी मजबूती दे कन्नै चांह्दे हे, इस करियै असें तुसें गी रोकी दित्ता कि समाज दे बिच केईं कुरीतियां न, केईं समस्यां न, लेकिन इक ऐसी समस्या इसलै बनी चुकी दी ऐ, जिस समस्या गी अस समस्या निं, अस सुसरू आखने आं, जिसी अस सिनक आखने आं। ओह् ऐसा सुसरू कि जिसी रुक्ख बूह्टे गी लग्गी जाग, उसी जड़ें थमां लेइयै पुंबलियै तक्कर खत्म करी दिंदा ऐ, उसी पुंबलियै तक्कर सकाइयै रक्खी दिंदा। ऐसा गै इक सुसरू समाज गी लग्गी गेदा ऐ, जिसी के नांऽ इसलै ड्रग्स दित्ता गेदा ऐ। तुस दिक्खा करदे ओ जानू जी कि नित ध्याड़ै कोई ना कोई नौजवान जेह्ड़ा ऐ, एह्दी चपेट च आनियै उसने अपनी जान गवाई। जित्त मुका दा ऐ। ओह्दा नुकसान जेह्ड़ा ऐ, उसी नौजवान गी निं होएआ, ओह्दे परिवार गी होंदा ऐ। और भुगतान मेरा देश भुगता करदा ऐ, क्योंकि देश दा नौजवान गै देश दा इक मजबूत स्तंभ ऐ, देश दा मान सम्मान ऐ। केह् सनेहा देना चाहगे? में चाहगा कि इक बेहतरीन और इक मजबूत रुख जेह्ड़ा ऐ, इक नौजवान जेह्ड़ा ऐ, इस ड्रग्स दे खिलाफ ऐ। सर, ड्रग्स ते नशे दी जो अगर अ'ऊं गल्ल करां अज्ज, जी। ते एह्दे कन्नै अ'ऊं बड़ा अच्छे तरीके कन्नै बाकफ ऐं। जी। की के कुतै ना कुतै सर, ड्रग्स ते नशे मेरे बड़े करीबी जो नाते अ'ऊं आखगा, असें दिक्खेआ ऐ सर, कि'यां घर तबाह होंदे न। जी। कि'यां घर तबाह होंदे न, कि'यां जवानियां तबाह होंदियां न, कि'यां पैसा बर्बाद होंदा ऐ, कि'यां पढ़ाइयां खत्म होंदियां न। की के मेरे बड़े क्लोज, तुस आखी सकदे ओ, नाते, मेरे रिश्ते न, जो असें अपनी अक्खीं दिक्खे न। जी। अस हून उस चीज़ गी झेलदे आए न ते असें दिक्खेआ ऐ कि कि'यां इस नशे ने घर जुआड़ी छुड़े, इस नशे ने पैसा जुआड़ी छुड़ेआ, कंगाल करी छुड़ेआ, मां प्यो दे चित्ते गी जाली छुड़ेआ भलेआं गै। ते एह् चीज़ जो ऐ, अस अज्ज दिक्खा करदे न कि कि'यां साढ़ा डुग्गर दा जो यूथ ऐ, अ'ऊं अपने डुग्गर दी गै गल्ल करङ, उ'आं ते एह् नशा बड़ा ज़्यादा फैली चुके दा ऐ, लेकिन अज्ज अ'ऊं अपने जम्मू दी, अपने डुग्गर दी गल्ल करङ कि साढ़ा डुग्गर बड़ा ज़्यादा एह्दे बिच इ'यां आखदे धस्सी चुके दा ऐ। इ'यां किच्चड़ ऐ, किच्चड़ बिच जेल्लै पैर धस्सी जंदा ऐ ना, ते ओह् ख'ल्लै गै धसदा जंदा ऐ। बाह्रै गी कड्ढना बड़ा, निकली जंदा ऐ बाह्र, लेकिन ओह्दे ताईं बड़ी मशक्कत करनी पौंदी ऐ ते दूए त्रिये बंदे ने नुहाड़ी जेह्ड़ी मदद ऐ ओह् करनी पौंदी ऐ। ते इ'यै साढ़ा नशा ऐ। नशा इक बारी जकड़ी लै ना बंदे गी, ते एह् अपने अंदर लेई जंदा ऐ, आपूं बी जंदा ऐ ते सारे परिवार गी बी लेई जंदा ऐ, सारा टब्बर ओह्दे बिच चली जंदा ऐ। क्या बात। ते एह्दे कन्नै केह् होंदा कि सर, घर बर्बाद होई जंदे न। ते कुतै ना कुतै सर, एह्दे बिच एह् ऐ कि यूथ बिच अनएम्प्लॉयमेंट ऐ ना, अनएम्प्लॉयमेंट दी बजह कन्नै यूथ जो ऐ थोह्ड़ा जेहा आवारा होई गेआ। आवारा होने दे बाद सर, ओह् गलत संगत बिच पौंदा ऐ। ते संगत ऐसी ऐ कि इक दूए गी सर, एह् चीज़ लुआई छुड़दी ऐ। और एह्दे बिच सर, में बड़ा ज़्यादा सर, में इक दुख व्यक्त करना ऐ कि एह् साढ़ा समाज बड़ी गलत डायरैक्शन बिच जा दा ऐ। ते एह्दे बास्तै सर, कुतै ना कुतै सर, असेंगी सतर्क होना पौना ऐ। सतर्क होइयै असें दिक्खना ऐ कि अपने अग्गें पिच्छें निगरानी रक्खो, अपने इलाके दे बिच दिखदे र'वो कि कुतै एह् नेही कोई हलचल निं होआ दी ऐ। जी। अज्ज दे टाइम बिच अस जानने आं कि अस ड्रग्स दी अगर गल्ल करने आं ते ड्रग बिच केह्ड़ा केह्ड़ा ड्रग आंदा ऐ, जी। केह्ड़ी केह्ड़ी चीज आंदी ऐ, ओह् अस सारे जने, तुस कोई ड्रग करदा ऐ, कोई नशा करदा ऐ, नेईं करदा, लेकिन उसी नशे दा पता ऐ। जी। अपनी सतर्क र'वो, अपनियां अक्खां खु'ल्ले रक्खो, तक्क पांदे र'वो। जी। कुतै थुआढ़े इलाके बिच जो खाल्ली खंडर जगह पेदियां न, थुआढ़े इलाके बिच कोई ग्राउंड पेदी ऐ, थुआढ़े इलाके बिच कोई मकान भज्जे दा पेदा ऐ, ओह्दे बिच कोई गतिविधि ते निं होआ दी ऐ? कोई निक्कियां ब'रें दे जागत, तुस दिखगे कि एह् 15-16 ब'रें दे जो जागत न, इ'यै सारे इस चीज गी जो ऐ ओह् अग्गें बधांदे न। ते तुस दिक्खो, अगर तुसें गी ऐसी कोई हरकत लभदी ऐ ते उं'दे मां प्यो गी तौले कशा तौले सर सनाओ, नेईं तां सर एह् चीज अगर उं'दे जागतें बिच आई गेई ना ते पूरी दी पूरी जवानी उं'दी बर्बाद होई जानी ऐ ते उं'दे पिच्छें उं'दा पूरा घर तबाह होई जाना ऐ। ते साढ़ी सरकार ने बी एह्दे आस्तै बड़ा किश कीते दा ऐ। ते उस चीज गी समझो। हर इक, में यूथ गी एह् चीज आखना चाह्न्नां ऐ कि यूथ पढ़े लिखे दा ऐ, एजुकेटेड ऐ, youth have to learn all the policies given by the government. क्या बात। गवर्नमेंट ने जो पॉलिसीज दित्ती दियां न, तो यूथ ने उस चीज गी समझना पौना ऐ, यूथ ने उस चीज गी लर्न करना पौना ऐ, उसी समझना पौना ऐ, तां करियै ओह् इम्प्लीमेंट करी पाग। ते लर्न करो अपनी सारी, दिक्खो, पढ़ो अपनी सारी गवर्नमेंट दी पॉलिसीज गी कि केह् केह् पॉलिसी ऐ, ते दिक्खो कुतै एह् नेही गतिविधि अगर होआ दी ऐ, एह् नेही हरकत होआ दी ऐ, उसी स्ट्रिक्टनेस कन्नै पुलिस गी सचेत करो ते उसी रोको उत्थै। ठीक ऐ, थुआढ़े इस कदम कन्नै कोई ना कोई कुसै दा बच्चा बची जाना ऐ, कुसै दा घर बची जाना ऐ। क्या बात है, अद्भुत, अद्भुत सनेहा दित्ता ऐ और बड़े विस्तार दे कन्नै और सचेत कीता ऐ कि कुतै ना कुतै, कुतै ना कुतै कोई गलत होआ करदा ऐ, कुतै ना कुतै, कुतै ना कुतै चेतावनी ऐ, कुतै ना कुतै, कुतै ना कुतै इक ऐसी घटना घटा करदी ऐ, अगर अस सचेत नेईं ऐ तां ओह् इक नासूर बनदा जा करदा ऐ। बड़ा बेहतरीन सनेहा मिसालां देइयै जेह्ड़ा ऐ ओह् जानू जी ने रक्खेआ ऐ, क्योंकि इक नौजवान न, ओह् नौजवानें गी बी सचेत करा करदे न कि एह् ओह् चिक्कड़ ऐ, इक बारी पैर धसी गेआ तां फ्ही धसदे गै जाना, फ्ही धसदे गै जाना, बड़ा औखा होई जाना। तां नौजवानें जरूर सचेत रौह्ना चाहिदा ऐ। इस, आखदे कि इस सुसरू कोला दा, इस सिनक कोला, एह् सिनक ऐ, खत्म करी देग। ते अज्ज फ्ही परतियै असें उ'ऐ संकल्प दर्हाना ऐ कि असें समूहबद्ध तरीके दे कन्नै किट्ठे होइयै, संगठनात्मक तरीके दे कन्नै किट्ठे होइयै इस नशे गी, इस ड्रग्स गी जेह्ड़ा ऐ, अपने ग्रां, अपने म्हल्लै, अपने शैह्र, अपने देश थमां जेह्ड़ा ऐ, ओह् बाह्र कड्ढना ऐ। एह् संकल्प जेह्ड़ा ऐ, इक नौजवान दे जज्बे गी दिखदे होई असें सारे जने मजबूती दे कन्नै लैना ऐ। अद्भुत गर्व होआ तुं'दे कन्नै जिसलै तुसें कि इक बेहतरीन कमेंट कीता ऐ ते अपना विचार रक्खेआ ऐ ते बड़े सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् होर आए दे न। रामपाल शर्मा साहब इक नौजवान और इक समाज सेवक न और इक प्रेरणादायक नौजवान न, तुं'दे आह्ला लेखा लिखा करदे न। जय श्री श्याम, उत्तम विचार, बाबा श्याम जी आपकी हर मनोकामना पूरी करे। मैं रामपाल शर्मा जी दा भी मता मता स्वागत, मता मता धन्नवाद करना। पुरुषोत्तम कुमार पंडित साहब, पुरुषोत्तम कुमार पंडित साहब साढ़े उधमपुर दे इक प्रसिद्ध समाज सेवक न और मैं तुसेंगी सनाई देआं, जानू जी, कि एह् दिव्यांग लोक जेह्ड़े होंदे ना, दिव्यांग लोक, उं'दी हत्थी सेवा करदे न। लेकिन अगर इं'दे जज्बे दी गल्ल करां ते आपूं इक बड़ी बड्डी चोट दे कन्नै ग्रस्त न, इ'नेंगी स्पाइनल इंजरी ऐ। अपनी उस एड्डी बड्डी चोट गी इ'नें भुलाए दा ऐ और दिव्यांग लोकें दी हत्थी सेवा करदे न, लिखा करदे न, जानू जी, समाज दे कमजोर वर्गे तू कार्य करना, ईश्वर आपको सदैव कामयाब करेंगे। इ'नें तुसेंगी इक सुझाव दित्ता ऐ कि जो बी लिखेओ, कमजोर वर्ग गी चुक्कने आस्तै लिखेओ, इक क्रांति औग तुं'दे अक्खरें दे माध्यम दे कन्नै। मैं पुरुषोत्तम कुमार पंडित जी दा मता मता धन्नवादी, मता मता स्वागत करना। शालू खजूरिया, ओम शक्ति, मेरी भैन शालू खजूरिया जी, उधमपुर दियां प्रसिद्ध समाज सेविका। हर इक चांह्दा ऐ कि मेरी समाज सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् कुसै दे समक्ष आवै। में कुसै गी अगर कोई निक्का जेहा सैह्योग करना ते ओह् करलाई करलाई कुसै गी सना। लेकिन शालू खजूरिया इक ऐसी समाज सेविका, निरंतर इक ऐसी सेवा बेजुबानें गी देआ करदियां न कि जेह्ड़े कदें कुसै गी निं सनाई सकदे कि साढ़ी मदद कुसने कीती ऐ, लेकिन उं'दे मनै दे बिच्चा जेह्ड़ा भाव आशीर्वाद निकलदा ऐ, ओह् बड़ा बड्डा भाव होंदा ऐ, जेह्ड़ा कि सिद्धा ईश्वर तकरा दा इंसान गी इक बेहतरीन तरीके दे कन्नै प्रसिद्ध करदा ऐ और आशीर्वाद परमात्मा दा दिलवांदा ऐ। बड़ा अच्छा कम्म करा करदियां जी। और बेजुबान जेह्ड़े कि जानवर, जेह्ड़े कि केईं दुर्घटनाग्रस्त होई जंदे न जां केईं किस्म दे जेह्ड़ियां कि चोटां उ'नेंगी लग्गी जंदियां न जां समाज द्वारा दुत्कारे जंदे न, उं'दे लेई इक शैल्टर बनाइयै उं'दी सेवा कीती जंदी ऐ। जिंदगी गै इ'नें न्यौछावर करी दित्ती दी ऐ। समर्पित करी दित्ती दी ऐ। लिखा करदियां न, माता रानी हमेशा आशीर्वाद बनाए रखे, जानू बंदराल, जय माता दी। तुं'दा स्वागत करा करदियां न। बड़े सारे कमेंट होर बी आए दे न, हून समां नेईं ऐ अजें कमेंट पढ़ने दा। मैं सारें थमां माफी चाहगा। मेरे बड्डे भ्राऽ विजय कुमार मन्हास साहब, साढ़े उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सपुत्र न और प्रसिद्ध समाज सेवक न और निरंतर भाएं भारत वर्ष दे कुसै कोने दे उप्पर बी होन, उत्थुआं दा बी साढ़े कार्यक्रम गी दिखदे न, आए दे मेहमान दा स्वागत करदे न, लिखा करदे न, "संदीप जी दे अज्ज दे आए दे मेहमान जी गी मेरा आशीर्वाद ऐ। अच्छा लग्गेआ इ'नेंगी सुनियै, बड़ी बेहतरीन सोच दे मालक न जानू बंदराल जी।" सरपंच सुनीता कुमारी जी परोआ जगीर थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न, परोआ जगीर दियां सरपंच न। "ऐसे यूथ दा देश म्हेशा ऋणी रौह्ग।" बेहतरीन, बेहतरीन जेह्ड़े कि तुं'दे कविता लिखी दियां न, उसी सराह् करदे न। ते हून आखरी सवाल जेह्ड़ा ऐ, ओह् तुं'दे कन्नै करना ऐ। ओह्दे कोला पैह्ले इक सवाल, जेह्ड़ा साढ़ा मकसद ऐ, और साढ़ा मकसद ऐ मां बोली डोगरी, जेह्दे बिच तुसें अपना अद्भुत साक्षात्कार जेह्ड़ा ऐ जानू जी कीता ऐ। लेकिन तुसें गी बी कुतै दर्द होंदी होनी ऐ कि इन्नी क्रांति तुं'दे कलम दे राहें लखोई, अद्भुत डोगरी तुस बोला करदे ओ। असें पीड़ होंदी ऐ कि जिसलै अस दिक्खने आं कि मते सारे लोक जेह्के न, ओह् डोगरी बोलने च बड़ी शर्म बुझदे न। और खास तौर दे उप्पर डुग्गर प्रदेश दे बिच जन्म लेइयै उं'दा कदें बच्चा कुतै भुल्ले कुत्थे दा डोगरी बोली ओड़े, तां ते उं'दे लेई इ'यां आफत जान आई जंदी ऐ। केह् आखना चाहगे तुस? केह् सनेहा देना चाहगे उ'नेंगी? सनेहा सर मेरा इ'यै ऐ कि अपनी भाशा गी सांभो। जी, क्या बात। एह् बेल्ला ऐ कि एह् मतलब कि एह्दे बिच अपने दिमाग दा जेह्का ना ओह्दा इस्तेमाल करो कि अपनी होर भाशा सिक्खो। अस आपूं बी सिक्खा ने आं, असें बी सिक्खी दियां न। जी। एह्दा एह् मतलब निं ऐ कि अपनी भाशा बिसरा दी ऐ ते उसी असें बिसरन देना। जी। इक, दो, त्रै बंदे दे पकड़ने कन्नै भाशा निं संभलोनी ऐ। जी, क्या बात। इस भाशा गी सारे अग्गें आइयै सांभना पौना ऐ। और अपने बच्चे दे टैलेंट गी दिक्खो। जे थुआढ़ा बच्चा लिखदा ऐ ते उसी आखो, "बच्चा, अपनी भाशा दे बिच लिख।" क्या बात। उसी अपनी भाशा सखालो। ते बाकी जो लोक आखदे न कि साढ़ी भाशा बोलने कन्नै, डोगरी भाशा बोलने कन्नै शर्म आंदी ऐ, ते में उ'नेंगी इक्कै चीज आखना चाह्न्ना ऐ कि तुस दिक्खी सकदे ओ केड्डे केड्डे साढ़े दीनू भाई पंत होर रेह् न, पद्मा सचदेव जी होर रेहियां न, क्या जां शिवराम होर रेह् न। जी। ते एह् ऐसे ऐसे दिग्गज पर्सनैलिटीज न कि जि'नें डोगरी बिच किन्ना नाम कीता ऐ। जी। और गल्ल नाम होने दी निं ऐ, गल्ल ऐ कि इं'दे अंदर इक जज्बा हा, इं'दे अंदर इक जज्बात हा कि असें अपनी मातृभाशा गी बचाना ऐ। ते कुतै ना कुतै अस अगर अपनी गल्ल करचै ते अस बी लिखने आं, अस बी अंग्रेजी बिच लिखने आं, अस बी हिंदी उर्दू च लिखने आं, लेकिन अस ओह् पान्ने नेईं हैन, की के साढ़े बिच इसलेई ऐ कि असें अपनी डोगरी बचानी ऐ। असें अपनी मातृभाशा बिच जिन्ना होई सकै, जिल्ले तगर एह् जिंद रौह्ग, अपनी मातृभाशा ताईं जिंदे रौह्गे, क्या अपने डुग्गर दे बिच रौह्गे। अस रोचै नेईं रोचै, साढ़ी पछान रोचै नेईं रोचै, साढ़ा डुग्गर एह् मैह्कना चाहिदा, साढ़े डुग्गर दी पछान होनी चाहिदी। क्या बात है, क्या बात है। इस डुग्गर दे उप्पर जान नशावर ऐ, जिद तक साह् चलगन ते डुग्गर दे ताईं लिखदे रौह्गे, ते साह् नेईं बी होङन तां बी बाहू दे फटाके कन्नै डुग्गर दी धरती उप्पर फराटियां ते मारदे गै रौह्गे कि साढ़े डुग्गर जो ऐ ओह् साढ़ी जान ऐ, अस डुग्गर समान इस्सै मिट्टी दा पैदा होए दे ते इस्सै मिट्टी दे बिच मरना ऐ, ते बाकी जिल्ले तगर मरना ऐ ते डुग्गर दी खातर लिखदे रौह्ना ऐ। क्या बात है, बेहतरीन, बेहतरीन। मैं आखना कि रूह आत्मा तक आह्ला पुलकित होई ऐ जो सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जानू जी ने दित्ता ऐ। और जानू जी आखदे ना, ओह् कनेहा डोगरा जेह्का डोगरी गै निं बोलदा। डोगरा ओह् केह्ड़ा जेह्का डोगरी निं डोगरी गै निं बोलदा ऐ। अद्भुत ऐ, किन्ना बेहतरीन समझाया ऐ कि डोगरी दे बिच ओह् लोक जि'नें कि ख्यातियां हासिल कीतियां न, क्रांति आंदी डोगरी दे कन्नै। बेहतरीन, बेहतरीन, अद्भुत मिसाल बी दित्ती और अद्भुत तरीके दे कन्नै आखेआ ऐ कि एह् डोगरी ते साढ़ी पंछान ऐ। ते मित्रो, बार-बार आखेआ, अज्ज भी आखना, बार-बार आखना ऐ कि एह् डोगरी साढ़ा मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अपना स्वाभिमान जिंदा रखना चाह्न्ने ओ ते असें डोगरी बोलनी लोड़चदी ऐ और खासे तौर दे उप्पर अपने बच्चें गी डोगरी जरूर सखाओ। उं'दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ ओह् डोगरी दे बिच साधो। एह् ऐसा संकल्प सारे जने, ऐसी सोच जेह्ड़ी ऐ सारे जने बनानी लोड़चदी ऐ। अद्भुत ऐ। ते जानू जी, बहुत गर्व होआ तुं'दे पर। ते हून आखरी सवाल तुं'दे कन्नै करने थमां पैह्ले इक तुसेंगी असें भेंट देनी ऐ, और एह् भेंट ऐ साढ़े डुग्गर प्रदेश दे प्रसिद्ध कवि श्रीमान रामपाल शर्मा जी, जि'नें कि तुं'दे लेई इक कविता लिखी ही और कविता लिखियै तुं'दा सम्मान कीता हा, स्वागत कीता हा। उं'दी तरफ दा इक जेह्ड़ा ऐ, केह् आखदे, बड़ियां सारियां कताबां जेह्ड़ियां न उं'दी तरफ दा लिखियां गेदियां न। उं'दे बिच्चा दा गै इक जेह्ड़ी कि बड़ा गै प्रसिद्ध कताब, रामचरित्र मानस दा इक बड़ा गै प्रसिद्ध चरित्र शबरी माता, जिसी उ'नें कि डोगरी दे बिच लिखे दा ऐ। हर अक्खर, हर भजन जेह्ड़ा ऐ इस कताब दा उ'नें डोगरी दे बिच सुसज्जित कीते दा ऐ। ओह् शबरी माता कताब रामपाल शर्मा हुंदी तरफ दा अस तुसेंगी भेंट करन लगे आं। तुसेंगी रामपाल शर्मा होर इक बेहतरीन अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् देआ करदे न। बेहतरीन कताब ऐ, जरूर तुस इस कताब गी पढ़ेओ जी। ते हून जानू जी, आखिरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा अस तुं'दे कन्नै करन लगे हे। गलती कन्नै अस 303 भाग बोली चुके दे, अज्ज भाग 304 ऐ। ते हून अस तुं'दे कन्नै जेह्ड़ा कि सवाल करन लगे आं, ओह् सवाल इ'यै ऐ कि अज्ज जेह्ड़ा कि असें एह् भाग 304 कीता ऐ, एह्दे बिच भाग 303 जेह्ड़े न, अस पैह्ले डुग्गर प्रदेश दी बक्ख-बक्ख हस्तियें दे कन्नै ते अज्ज दे भाग 304 दे बिच असें जानू बंदराल प्रताप सिंह जी दे बारे च जानने दा प्रयास कीता, तुं'दा संघर्ष जेह्ड़ा उसी खंगालने दा प्रयास कीता, अपने दर्शकें तक्कर दा पजाने दा प्रयास कीता। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् सोच, साढ़ा एह् कार्यक्रम कैसा लग्गा, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न साढ़े इस कार्यक्रम दे लेई रक्खो। एह् जो तुस कम्म करा दे ओ सर, एह् बहुत ही प्रेज करने ओड़ा ऐ। ते अ'ऊं ते एह् चीज, में पैह्लें बी आंदे बी एह् चीज आखी कि में ते अपने आप गी समझना निं ऐ कि में थुआढ़े नेही दिग्गज पर्सनैलिटीज दे कन्नै इत्थै बवां, लेकिन तुसें मिगी इक लौह्की ब'रे दे इक जागतै गी इक मौका दित्ता ऐ ते अ'ऊं थुआढ़ा बड़ा आभारी आं। ते एह् जेह्ड़ा जो तुस कम्म करा करदे ओ अपने डुग्गर दे बास्तै, एह् सराहनीय कम्म ऐ ते एह्दे बास्तै थुआढ़ी जिन्नी सर प्रेज कीती जाए। और एह्दे बिच एह् निं ऐ कि हून थुआढ़े सामनै बैठे दा तां गै थुआढ़ी में प्रेज करनी ऐ। एह् वाकई सर इक सराहनीय कम्म ऐ कि अपने डोगरी ताईं, अपने डुग्गर ताईं, क्योंकि ऑब्वियसली अज्ज ब्रॉडकास्टिंग होआ दी ऐ ते एह् यूथ बी दिक्खग इसी, इक बजुर्ग बी दिक्खग इसी, ञ्याणे स्याने सबने दिक्खना ऐ। ते सारें दे अंदर इक उद्यम पैदा होना ऐ कि कि'यां साढ़े डुग्गर दे बास्तै जो कम्म करा करदे न, जो कोई समाज च कम्म करा करदा ऐ, जो लिखा करदा ऐ, जां तुस इक समाज सेवा करा करदे ओ, ते एह् सब चीजां बड़ी सराहनीय न। थुआढ़ा चैनल बड़ा सराहनीय ऐ। ते बाकी जो दिग्गज पर्सनैलिटीज इत्थै आइयै गेइयां न पैह्लें, मेरे थमां पैह्लें 303 तुस गलांदे ओ कि बंदे होइयै गे न, ते ओह् सारे सर अपने आप च इक शख्सियत न, सारे बड़े उम्दा कम्म कीते न। ते में उं'दा सारें दा बी बड़ा बड़ा सुआगत करना ऐ थुआढ़े चैनल थमां, ते उं'दा बी बड़ा धन्नबाद करना ऐ कि ओह् जो कम्म करा करदे न अपने डुग्गर दे बास्तै, ते थुआढ़ा बी बड़ा धन्नबाद करना ऐ कि तुस जो कम्म करा करदे ओ। ते बाकी इ'यै नेहा कम्म सर करदे र'वो ते अपनी डोगरी भाशा गी, अपनी मां बोली गी सर अग्गें बधांदे र'वो। क्या बात ऐ जानू जी, तुसें बड़ा मान बधाया ऐ साढ़े इस कार्यक्रम दा, साढ़े इस प्रयास दा, साढ़ी इस सोच दा, साढ़ी इस पैह्ल दा। अस बी तुसेंगी विश्वास दिन्ने आं कि इस कारवां गी अस रुकन निं देगे। नित ध्याड़ै इस्सै तरीके दे कन्नै इस कारवां गी अग्गें बधागे। नित ध्याड़ै नमीं कोला नमीं शख्सियत दे कन्नै अपने दर्शकें दा जेह्ड़ा इक साक्षात्कार ऐ ना, उसी सांझा करगे। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै इस भाग 304 गी अस इत्थै खत्म करने आं और इजाजत लैने आं अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 305 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा झंडा बुलंद करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै जेह्ड़े अपना इक बेहतरीन कर्तव्य नभा करदे होङन, उ'नेंगी इस मंच दे उप्पर लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत तुं'दे कन्नै सांझा करगे। ओल्ले तक्कर मिगी संदीप खजूरिया गी और इक प्रसिद्ध नौजवान डोगरी कवि जानू बंदराल, प्रताप सिंह बंदराल गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।